माँ, ए माँ। ए, के हो गया? के बिजली पड़ गई? वा बुआ आ रही है, अर ताई चंद्रो उरै बैठी है। उड़े बैठी सै? हाँ। उड़े के करण लाग रही है? मन्ने के बेरा के करे, मन्ने तो देखी जद तेरे आगे बताण आगी। देख, इसने ना तेरी बुआ ने भी जक कोन्या पड़दी, नू कोनी बेरा भी चल पहला घर नै आजे। उड़े गई सै, उड़े के दाणे लेण गई थी? उड़े न्यू दिखाण गई है भी मैं किमे ल्याई हूँ अर देख ल्यो, तड़कै ना कहण नै बात पाजे। अच्छा, फेर उरे दिखाण तै उसका किमे घटै था के, उरे ही आ जाती। ए माँ, या ए बात मैं समझा समझा के मर गई तमने। अच्छा अच्छा माल ल्याओ नी, वो तो उन्नति दे दे, पहले ओड़ै जाणा जरूरी है, उरै आणा जरूरी कोनी समझदी अगली। सही कहण लाग रही सै बेटा, म्हारी आंख्यां पे पट्टी बंध रही थी जो हम समझे कोन्या था, पर आ जाण दे उसने घर नै, मैं पूछूंगी, आवेगी ना, उसे बेरा उल्टी भेज दूंगी, जड़ ताई उड़ै ही जा। या ए बात तो मैं कहूँ माँ, तने के जरूरत है उरै घरां बाड़न की, हैं? बेटा, लोगां की शर्म तै या भीतर बाड़नी पड़े है, के करूं? हाँ, तू तो बड़ाइयां की भूखी है, दे दे उसने बढ़िया बढ़िया सूट, वा सूट देण जोगी है के? बावली हो रही सै के, मन्ने इसी बड़ाइयां कोनी चाहिए ने, जो किमे आप लेके आओ तो उड़ै भर दे है उनका पेटा, अर फेर आड़ै आ जा है खाली हाथ, लेण बाकी हम याद आ जा उसने। ना, तू तो न्यू कह्या करे, तू और दे दे तेरी तरफ तै, न्यू बता तेरे और मेरे में के अंतर है, तू दे दे उसे, ठीक है। बेटा मेरी बात सुण, अंतर किमे कोन्या, फेर नू कह्या करै ने, जो रीति रिवाज है समाज के हिसाब तै चालणा पड़ै है, अर मैं तो वाए सोच के इतना दिन चुप रह रही थी, पर इब चुप कोन्या रहूं, पाणी घणा सिर तै ऊपर जा लिया। फेर क्यूं सोच्या करे तू, मैं के न्यारी हो रही हूँ जो मेरे तै न्यारा दुआवे तू? ठीक सै तो, आगे पाछे ऐसा कोई काम कोन्या होवै ने। न्यू बता, हाँ। या मेरा कोई न्यारा ल्यावै आज लग, हैं? अपणा ल्या तो सीरगा, आपां देवां डबल डबल सामान इसने। बेटा, जे अकाल नै आपां ने जे आनाकानी कर दी ना किमे देण लेण में, तो ये गाम राम ही बोल पड़ेगा, छोरी आवै सै, बता, इन तै दो सूटड़े कोन्या जुड़दे के? गाम राम ने तो न्यू ए कहणा, जी थोड़ा दे, जी घणा दे। घणा देवेगी तो न्यू कही देख के इनका बता घणा धन हो रहा है जो इस छोरी कानी दिखावे, जे थोड़ा देवेगी तो न्यू कहेगी छोरी ने देंदे कोनी। ये तो कौन सा ही बड़ कोन जीण दे, इनके गेला चालेगी के तू? ना बेटा, इब मन्ने मेरा घर देखणा है, जिस हिसाब तै दुनियादारी चाल रही है ना, उस हिसाब तै चालूंगी। बथेरी मैंने गाम राम की सुण ली, लोगां की सुण ली, बहुत कुछ हो लिया, इब नहीं, इब कोन्या बर्दाश्त होवे ने। देख ले माँ, पलट ना जिए तू, मैं तो घेर का काम आधा छोड़ के भाजी भाजी आई हूँ। क्यों, मन्ने बेरा पट गया, मैं कहा इतना बड़ा झोला ले रही थी, अर इब देखी अपणा घरां आवैगी नी, इतना करके ले आवेगी। मरण दे, आपां ने किमे चाहिए कोन्या, पर नू तो देख ले ना भी अपणी कोन्या बणदी, तो उड़ै जाणा जरूरी सै के पहला उरै ना आजे। चार फली ले आवेगी केला की, छोटे छोटे, वे भी न्यू लागे जणो डांगरां ने गेर दे, खाण का भी जी कोन करे मेरा तो। बस रहण दे, ना जिक्रा करे छोरी ने बातां ना अड़ाई। ठीक है माँ, काम कर ले। देख भाई किन्नू, ये मैं आई हूँ तमने बताण खातर, अर मन्ने छोरी का ब्याह मांड दिया सै। पहले बतायोड़ी अच्छी हो सै कि मैं अच्छा के मैं जोटा मार दियो। ए बेबे, तू क्यां की चिंता ना करे, अच्छा क्यों, और अच्छा करां ताऊ, सुथरी ढाल। देख भाई, दो चार टूम छल्ली रला दियो। अर देख प्रीतम कानी जाके आऊंगी, प्रीतम का तो तन्ने बेरा ए सै। बेचारा वो तो बतेरा बाहण की सोचे सै, पर उसकै वा चिंडाली सी आ रही सै, वा देखिए सूटां में तो भी लको लेगी। ए बेबे, उसका मन्ने को बेरा ना देख, अर मैं तो तेरे टेम पे पाटड़े पे आए जांगा, अर वा और चाहे ना आवे। भाई देख, सोभा तो जिब लागेगी, दोनों भाई कट्ठे पाटड़े पै आओगे। मन्ने भी मेरी दौर जिठाणी, कुणबा, परिवार, गाम राम न्यू कहेगा, अक बाला के दोनों भाई कट्ठे आए सैं। ए, तेरी कोन्या नीची नाड़ होण दूं, इसा भात भर दूंगा, ना तो पड़ोस में ना गाम में भरया पागी किसे ने। अरे वा तो ठीक सै, एक तो तम देख कट्ठे आओगे तो सब नै न्यू बेरा पटेगा भाई भाइयां का मेल जोल सै, प्यार प्रेम सै। अर तम न्यारे न्यारे आओगे तो भाई दो कहण आले मन्ने भी आवेंगे। अपणे भाई तै बोल्या कर, बतलाया कर भाई, हैं, कट्ठे बैठ्या करो दोनों भाई। मन्ने भी न्यू सीळक रहवै अक मेरे भाई प्यार प्रेम तै रह सैं। ए बेबे, कट्ठे तो आणा देख मुश्किल सै, म्हारी तो को आँख मिलदी ना, पर उसका जिसा किया बहुत सै, उसका लियावा तेरे खातर। देख भाई, एक माँ के जाए सो, हैं, अर तम ये द्वेष भावना राखो, इब भाभी तो गई सो गई, तम सारी उम्र बैर राखोगे, क्यूकर काम चालैगा न्यू? आए, तन्ने के बेरा कोन तेरी भाभी मेडिकल में थी वा, 2 महीने रही थी, कदे आके चाल्या, वो भाई सै। तो कोई बात ना, लुगाई लुगाइयां की बिगड़ गई थी भाई, रांडा पेड़ा इसा ए सौदा हो सै, भाई भाइयां के सिर ना जुड़न दिया करे, सारी लुगाइयां की नहीं मान्या करदी। फिर मेरे तो कदे गली में पूछ ले रे बालकां की, वो तो गली में भी कोन पूछा उसने, वो तो घाघरी की जूं बन रहा उसकी। तो किम बात ना भाई, तम न्यू सोच ले, अक ले उसका इसा ए सुभाव सै, इब वा तो गई, इब सारी जिंदगी बैर राखोगे के? मैं तो सोच लियो बेबे, वो किमी सोचा है कोन्या। और तू मन्ने तो बड़ी कह दे, उसने कदे कहा है? आज उसने भी समझा के जांगी, एक रात तो आड़े डटूंगी, हैं, बाण भाई बतलावांगे खूब, अर तड़के उसके धोरे प्रीतम धोरे डटूंगी, प्रीतम तो के वा कालखा आंधी बतलाण दे सै, फिर भी ले बात तो कराएंगे बाण भाई। बेबे तेरा जी करे ना, तू कै दिन डट आड़े, और उसका चाहे कै दिन डट, मन्ने कोई लेणा देणा कोन्या। ठीक है। तो भाई, हाँ। मैं गलत शिक्षा दूं सूं रे? हाँ, ये तो मैं तो अच्छी दे सै, फेर मन्ने बेरा इस बात का। मन्ने सै ना भाई, लेण देण की कोई भूख कोनी, पर यो आदर मान होया करे सै। हर पाटड़े भाई दिख जा ना भाण नै, तो तन्ने बेरा कोनी कितनी खुशी होया करे सै। ये फिर मैं के नाट्या सूं पाटड़े पाण तै। ये तो मैं न्यू कहंदा हूँ, बेबे, ब्याह ले मेरे ना, ये फलाणा धिंगड़ा है, बात मन्ने कही हो तो बता। भाई। मैं तो कहूँ सूं, मैं तो आऊंगा तेरे नाम राजी होके ने। तो आवत होगा, मैं तो न्यू कहूँ सूं ना, कट्ठे आ जाओ तो और भी सुथरे लागो। बेबे, सूरज चाहे नू ना लिकड़ै, चाहे नू ना लिकड़ै। खीनो तो प्रीतम के लिए आवा कोन्या, सौ का जोड़ बता दिया तेरे ते। तो खा भाई, ठीक सै, किमे चाह पाणी भी प्या होगा, कि न्यू बैठा रहेगा? मारया था रुक्का उनने, बाळकां दिखा, आओगे चाह। तो अरे ले आओ रे चाह, वो क्या प्रीतम के पी के आओगी? अरे प्रीतम के पी लूंगी मैं तो, वा भी तैयार पाओगी कप ली स्वागत करण ने। क्या हुआ, इस तरह क्यों बैठ गए? ना, किमे बात कोनी। बिछा दी क्या? बिछा दी। अच्छा। पाणी लेके आऊं? ना, पाणी कोनी, चाय पीवांगे। फिर चाय लाऊं बना के? ना, थोड़ी देर में बना ली, बैठ जा। अक उरे बैठेगी? उरी बैठ जाऊंगी मैं। थारे घर ना कद जागी? हैं? थारे घर ना कद जागी? मतलब मेरे तै बोर हो रहे हो? बोर कोनी हो रहा यार। तू ये कह थी, अपना घर आ जाऊंगी, अपना घर आ जाऊंगी मैं। बस रहने दो, मैंने एक बार भी नहीं कहा घर ना जाऊंगी, अपने आप ही पीछे पड़ रहे मेरे। तो मुंह क्यां तै बना रही, के बात होगी? मैंने नहीं जाना, मेरा नहीं जी लगता आपके बिना। अच्छा, ये तो मैं कहण लाग रहा हूँ, फिर बाद में नू ना कहिए, अक मेरे तै तो घर आ जाण की कही भी ना है। ना कहूँ मैं एक बार भी। और मैंने मोमोज मंगाई थी, लाए कोनी? मोमोज का के करे बावली, मोमोज तै तो खामखा मोटी हो जाएगी। देखो बुआ वाली रीना हो रही, इस तरह हो जाए पद्दड़ सी। फिर क्या हो गया, मैं तो मोटी भी अच्छी लगूंगी। है, मन्ने ना चाहिए डोरेमोन। अच्छा। यू के लेके आए हो फोन? फोन खोल ना, पाछा खोल लिए, ये चीजें तो रात ना खोल्या करे। क्यों, दिन में इनका लेंस फूट जाए? अरे के? और के? न्यू अच्छी बात कोनी, समझा कर यार, यो सरप्राइज सै। तो आज तुम्हें किसने दे दिया था यो आइडिया फोन देने का? अरे कई दिन हो गई थी, वो कीपैड वाला में माथा मारया करते। अर फिर मैं भी न्यू सोचूं कि मैं खाले और ऑफिस में जाके मैं वीडियो कॉल पे बात कर लूं। और वे कई जने हैं, रोहित मोहित अर वे जब। हाय रे, मतलब मुझे देखने का मन करे। और ये बोल दो ना साफ साफ, रोहित। अरे तन्ने ना देखूं, पाछे फिर मेरे पर शक करे गलत। मैं कोनी करूँ थारे पर शक, मन्ने थारे पर विश्वास है, क्योंकि मन्ने बेरा कि तम मेरे ते कितना प्यार करो। अच्छा, फिर तो ठीक सै, फिर मैं किसी और ते भी प्यार कर लूँ के? के है? अरे मजाक करूँ था। मजाक, यो मजाक बर्दाश्त नहीं होने का है। अच्छा, फिर कौन सा होने का है, वो बताते होने। ठीक सै, बैठा रह। बैठ जा, मजाक करूँ, मजाक भी कोनी कर सकता के? कोनी कर सकता, सिर्फ मेरा जिक्रा कर, जिस तरह मैं तेरा करया करूँ। अच्छा, मतलब ये लैंग्वेज भी बड़ी जल्दी चेंज कर दी, के बात है? न्यू ही है बस फिर तो। हाँ। अच्छा, बुआ आ रही है। बुआ आ रही है? कि कुछ काम कुम है के? न्यू तो मन्ने बेरा कोनी, पर ना मैं गई भी लग, ना मिली बुआ ते, पर आ रही है। हाँ, तो फिर आ रही है तो चाय पानी तो दे के आई होगी या फिर तेरा तो घेर में जा रही थी मैं। अच्छा। बाबू ने बताया पीछे तै कि बुआ आई थी तेरी। ठीक सै, फिर ये पढ़ ले, मैं भी बुआ ते मिला फिर। परले घर जा रही है तो। उनके क्या अंदर जाना था उसने? मन्ने के बेरा, लाई होगी बुआ के, फेर भी लगा लूतरी वाले काम सै। तो ला लूतरी वाले कोनी, लाई होगी किमे झोले में भर भर के। और उंगे धर आई होगी, उसका एक के काम है। वो आज तक पहला तो कदे ये काम करे कोनी कि पहला उनका आए तो अपने ही करती वा। के बेरा। नहीं आई तो उरे ही थी मेंटल, गई उधर है, तेरा दिमाग कड़े जा रहा है? न्यू कह ना कि भर भर के लाई होगी बैग में, वो चीज कहूँ हूँ। तो बैग भी लेके गई ना अपना। अच्छा, फिर कोई बात कोनी, पहला तो अपना आई थी तो फिर सब किमे उरे धर के गई सै वा, थोड़ा बहुत तो सही। किसके मैसेज आ रहे हैं? मैसेज वैसेज कोनी यार, देखो तो 3:15 हो गए, ले मैं एक बार जाए हूँ। चाय नहीं पींदे के? चाय पाछा ही पीवां फिर, बुआ ना आना थे। ठीक सै। ठीक सै। हाँ, अरे इन्हें धरते संभाल के, पाछे फिर न्यू कहेगी। Thank you. कोई चीज धर दे दोबारा पावे कोनी, बेरा नी किन्ने सिक पसाई पाओगी। सारा छान मारी मन्ने तो। कितने ना है। के हो गया तेरा? के हुआ था? छालने बनाए थे इतने, मन्ने सोचा उरे पा जाएंगे। तो ठिकाना सिर धरया करे। इतनी ते बनाई थी, माँ बेरा नी कड़े धर दे। जी करा ओड़ा घसोट देगी। तो तन्ने माँ दी देने जरूरी थे? तो मैं के उनने ठाए फिरे जाऊं? ऐ मशीन का धोरे थे, माँ ने ठा के धर दिए। मैं के न्यू कहूं के ना धरया कर तू। ये काम करया करे तू तो। अच्छा, न्यू बता, तू खेत में कोन गया आज? खेत में तो आया सूं सैनी। तेरा भी नी बेरा पट्टा, कद मैं घर चल्या जाओ, कद मैं घर आ जे। अड्डा बाजार था, फिर मैं नी खेत में चल्या गया। तो बता के तो कोन गया आज, जब मन्ने सोचा कोनी गया होगा इब लग। कोनी ध्यान रही, अड्डा बाजार था काम के में, फिर माले खींच दिया मीटर, ट्रैक्टर जाए था। अच्छा, ठीक करया यो तो। रोटी बना रखी है, खा लियो। हाँ, रोटी तो बना रखी है। तो के बात है? के बात है? चिंता हो रही है मेरे। किस बात की? ऊपर वाले की। ये भूंडा मुंह कर रहा है अर फसल पक रही है। या बात तो ठीक है हो। फिर अपना के हाथ में है? बरसैगा तो बरसैगा, ओले गेड़ैगा तो ओले गेड़ैगा। देख, इसका कोई इलाज है कोनी। अब माड़ा मन करण ते ना यो पाछे हटदा। अरे न्यू बता, फसल पक के तैयार हो रही है, यो इसा टाइम पे डोब्या करे। देख स्याणा, आई साल का काम है इस राम का। के करां, खेती करनी छोड़ द्यां तो मर है अपनी, ने करां तो मर है। न्यू बताओ, इब करां तो करां के? किमे कोन्या, जी तो इसा करे, ये किल्टियां ने बेच के ना, अर किते काम देख लो, ठीक रहूंगा। ओ, किल्ले बेचण की सोचिए भी ना, या जमीन दोबारा नहीं बनेगी। बेचणी स्यान बात है, बनाणी बहुत मुश्किल है। अरे जद ते तो डट रहा हूँ। डट रहा हूँ। तो तू के चाहवे, बेच द्यां इन्ने? बेचण की कोनी कहंदा मैं, कुआं चाल पड़या कर गेले, किमे बात नहीं। देख स्याणा, तने न्यू बेरा है, घर का कितना काम हो जाए, जिस दिन जल्दी काम बन जाए, उस दिन तो मैं खेत में चली जाऊं थारे गेले। न्यू सारी हाण तो कोनी जाए जावे, या फिर मन्ने घर का काम करवाया करो थोड़ा बहुत डांगर पशु का, फिर भी चली जाऊं। तो डांगरां दूध तो मैं काढ़ दे दूं हूँ। तो एक दूध काढ़ना काम गोबर, गोबर रह गया, वो तू गेर दे है बस। ठीक है, इब्बे कोई तगाजा कोनी। सरसम आ गई के? सरसम ऊपरले किल्ले की तो आ रही है, उतरले रह रही थोड़ी आ रही। तो कटाई ने देवोगे कि आपा कटांगे? आपा ही काट लेंगे, इतनी सरसम कोनी बो राखी। ठीक है, वो इसी पाओगे, टिब्बा का किल्ला रह गया वो। हाँ। पानी पात तो उसमें लागदा कोनी इतना। ढंग सर ना लाग्या पानी उसमें। तो फिर माँ कर ले करेगी थोड़ा घणा काम। हाँ, माँ कर ले, घर का ही करना से। एक जोटा मार आया करांगे, तावला कट जाएगा। और फिर आज तू उदास क्यों रही है? तेरे क्यों रहा? मैं तो ले राम कन देख के हो रहा हूँ। मैं के उदास रही हूँ, वा बुआ देख ले, उसे की टेंशन रह जा मने तो। बुआ देख ले। और? आ रही है बुआ। और तने बेरा ही कोनी। ले, तेरा आख्या गया हूँ खेत में ते। तने बेरा है के उनका पहले आवे, उरा बाद में आवे, इसे बात का छो आ रहे है, मने भी अर माँ ने भी। तो कोई बात ना, वो बड्डा से चली गई उसका नहीं। बड्डा है तो इसका मतलब जरूरी तो कोनी, आपा बुला रखी थी तो अपना आओ नी। तो सैनी भाई तो वो भी से, कोई बात ना, आ जाएगी। तो कदे तो झोला सीधा उरे लिया है, के सारी हाण ओड़ा ही धरना जरूरी है। तने न्यू बेरा है, कितने चिंडाल है वे, हैं? अपने धोरे के छोड़े है वे। या तो सही। अरे कोई बात ना, वो आओगी जदी भड़का दूंगा। जो बढ़िया बढ़िया सूट लियावा नी, वो बदल लिया तेरी भाभी। जाणे है तू उसने अच्छी तरिया। और जो पदरोल होवे नी, 2-2 रुपया की वे घाल के दे देगी। न्यू बता, तने मैं ल्याए कोनी देंदा। ल्याण की बात कोनी होंदी, हम भी देंदे होगे उसने। तो हम भी न्यू सोचां, हम कोई ढंग से का सूट लिया होवे, जो लेण देण का काम आ जे। ऊपरला देखे, कौन अच्छे कर्म करणा रे, कौन बुरे करणा रे। स्याणा, कोई कोन जाणता इन बातां ने। कितना ही किसी का अच्छा कर लियो, कितना ही भला कर लियो, आखिर में बुराई मिलनी है। मैं तो छक ली इन बातां ते। फिर कोई बात ना, बुराई मिले, भाभी अपना खातर किमे भलाई काम करेगी। या बात तो सोच तू। मेरे सोचण ते के होवे, मेरे तो दिमाग में वाही वा बात घूमे जावे। इस दिमाग ने सेंटर में रखा कर, कोई इसी बात ना है और ना इसी कुछ सोचा कर, ठीक है? कौन सा कुआं में पड़ूं, न्यू बता दे फिर। ला बोल बोला, कौन सा कुआं में पड़ूं? पड़ना जरूरी है के कुआं में? राजी राजी रहो, हंसू हंसू रहो। हम तो राजी खुशी रहवां, फिर रहण तो कोन देंदा कोई। नी तो अड़ोसी पड़ोसी तंग राखे, नी बुआ राखे। कोई बात ना, बुआ आओगी ना, ये मैं कह दूंगा। के कह देगा? ये बाजार में जाना पड़ेगा, दो तीन सूट ल्याणे पड़ेंगे बढ़िया बढ़िया। तो फिर घटिया वाले लेंदी कोनी। तो फिर ले आवांगे सैनी। मेरा धोरा तो 500 के पड़े पड़े, वो भी मेरे बाबू ने दिए थे। तो रुपये मैं दे दूंगा तन्ने, मेरे धोरा सैं 10,000 रुपये। तो सारे उस खातर कोनी लुटाण दे। तो किमें तेरे धोरा राख लिए, किमें दे दिए। ठीक है, थारी यही इच्छा नी तो करनी तो पड़ेगी। क्यों, थारे गेले चालना पड़ेगा इब तो। तो इब आ बैठ तो करनी पड़ेगी, बुआ आ रही है, धक्के थोड़ी मारांगे। तो यानी तो है कोनी, तीसरा दिन का काम है इसका तो। ओड़ा तो कमेटी का या, उरे रहना है इसने। ये तो सही। फिर ये छोरी छापरी बुआ बावा हो नी, आंदी जांदी सुथरी लाग्या करे, न्यू कोनी तीसरे दिन झोला ठा के आजे। हम जावांगे, न्यू बता दे, पूरा एक साल हो गया मन्ने घर ने जाई। फिर जाया, तन्ने कोई नाटे है? तन्ने न्यू कहूँ कि मैं तन्ने कोन जाणू, मैं तन्ने बूझूं के बारे कै बारी, एक दिन घर ने जा कहना है कि तू ही नाट जा आप ही। ठीक है, बुआ आ रही है, इब मैं 2-3 दिन जा आऊंगी, इतने या घर का काम कर लेगी, आंदे सरसम का लाग जाएंगे फिर अब। कोई बात नहीं, जाएगी और माँ बाबू तो बूझ लेंगे। ठीक है, ये माँ बाबू और रह गए न्यारे। अरे मैं बूझ दूंगा स्याणी। ठीक है, बूझ दिए। चल रोटी खा लूं, यो काम तो फेर ही करूंगी। घाल दे जा, ले तो मैं करके आऊंगा। न्यू चाल ले जाएगा वो तो। पजामा कड़े पड़्या है मेरा खेत आला? वो भीतर है, ओड़े तो दे दूंगी। ठीक सै। क्यों, तमने बेरा कोन्या के वा थारी बेबे आ रही सै? उड़े के लेण गई, पहला नू बताइयो मने। फिर वो बड्डा है, के बात होगी, उड़े चली गई तो? अच्छा, आए गेड़े उड़े जाणा जरूरी सै? यो घर कोन्या के, यो घर कोन दिखदा, तम भाई कोन्या लागते उसके? लागू हूँ, लेकिन पहले हिसाब उसका उठे ही बने है जाण का। बस रहण द्यो, तम ये तो किमे काम के कोन्या, जे तम ए किमे काम के हो ना, तो ये बात के बने? मेरे तो सुणदे ही कोन्या, एक कान तै सुणो हो, दूसरे तै काढ द्यो, बस यो ही काम रह रहा है। के कोनी सुणदा तेरी? हैं? कौन सी सुन ली मेरी? मानन लग रहा हूँ तेरी, फिर भी तू सिर पर चढ़ी रह। हाँ, सिर पर भी मैं ही चढ़ी रहूं सूं। मेरी बात सुन लियो, इब आवेगी, दासू दाड़ू से नू कह दियो, जड़े तै आई है ना, उड़े जांदी रहे वापिस, अड़े कोई जगह कोनी उस खातर। देख स्याणी, मेरी भाण है वा, मेरे तो इतनी बड़ी बात कोनी कही जा। हाँ, तम या बात सोचदे रहियो, मेरी भाण सै वा, वा कोनी सोचे इस बात ने, जो किमे ल्यावा है वा तो उस बडणे का फूक दिया है। अड़े आ जे नू खाली मुंह उठा के। यो तेरा बहम है खामखा का, दोनों भाइयां ने बराबर राखे है वा। रहण दे, मन्ने बेरा सै किसा बराबर राखे सै वा, बराबर राखण आली ने देख राखी सै मन्ने। तेरे तो कौन जीत जा, तू एक बार बाजन लागे बारू कत कोई नहीं। हाँ तो तमने तो नू ही सोच राखी है, भोंके सै भोंके रह जेगी, अपना कोई फर्क पड़दा कोन्या। अरे, ये तो तने सोचनी चाहिए, छोरा तेरा ब्याह दिया, बहू आ रही, और फिर भी तू है ना सिर पर चढ़ी रह। अच्छा, इब भी मैं ही सोचूं, क्यों कमी मेरी सै, गलती मेरी है ना, तमने तो गलत मैं ही दिखूंगी। क्यों, एक वो भाई हो गया, दूसरी तेरी बेबे होगी। कदे 16 माथे ही बोल लिया कर, आयोड़ी ने तू कदे भी ठीक ठाक कोनी बोला उसने, दुख की तकलीफ की सौ ढाल पूछा कर आयोड़ा। अच्छा, इसे काम कोन्या करे वा, जो उसते मैं किमे सुख दुख की पूछूं। क्यों? पूछ ले उसने। कौन सा बुरा कर दिया तेरा? रहण दे, दोनों में फर्क रखे सै। तेरे मन में फर्क सै। प्रीतम है। बेबे, आजा। राम राम भाभी। राम राम। मिल तो ले। के सींग लाग रहे मेरे। ठीक सो के? हाँ, मैं तो ठीक सूं। बैठ जा बेबे। के बात है? Thank you करे। और भाई? हाँ, ठीक सै बेबे, तू भी ठीक सै? और कति मौज में सूं भाई। हाय भला, कदे आई थी? भाई, मैं सांझ का आई थी, फिर वो बतला ही गए। अर किमे चाची कान चली गई, वा बीमार हो रही है ना पार्वती। हाँ, हाँ। उसका बैठ गए, कई बार लागी, अंधेरा हो गया, मका ले तो सो जाएंगी। जीजी, क्यां तै झूठ बोलण लाग रहे सो? क्यों किसे ने बेचारा ने बीमार करो हो? नू कोन्या कहते कि मेरा बडणा भाई मन्ने घणा प्यारा सै, उसके धोरे थी, उसके गेली सुख दुख बतलाऊं थी। तम के सो? थारे तो बाद में सो तम, थारे तो आके बतला लूंगी, जिब टाइम लगेगा। तू गल में घल रही, चाह बना ले, बहू ने कह दे, आंदी गल में घल गई तू बेबे के। भाभी, साची कहूँ ना। कोई भाण इसी सै के जो भाई भाइयां में फर्क रखेगी? हाँ। ना बेरा, बहुत अच्छे लागे सैं ये भाई मने। दुनिया में ऐसी बहन कोई कोन्या, पर तम सो जो भाई भाइयां में फर्क करण लाग रहे हो। क्यों खामखाई थोथा मुंह करण लाग रही है? चाह पान ना, पानी ना, पीढ़ा ना, पाटड़ी ना। अच्छा। तने तो वा कर दी ना, बोले भावज 40 ना, मेरी ढाई तीळ दा कोई है। मैं तो पूरा गा के सुनाऊं? अच्छा, पूरा ही गा दो, यही कमी रह रही थी। अरे किस दिन कौन सी तीळ लको ली, धोरे तै काढ काढ के देण लाग रही सूं। तम सिर्फ अड़ै हो लेण के भूखे और किमे कोन्या। पहले बूझ तो ले, के काम आई सै, क्यूकर आई सै, किमे पूछे भी ये तो टेम हो जिद्दे तो पूछे। टेम तो कोन लाग रहा इसने पूछण का। आवे है, कोई आओ चाहे उसे पर चढ़ाई कर दे है। तो तम पूछ लियो। बड्डा छोटा है। मैं तो कोन्या पूछदी किमे भी। हाँ, इब बता दियो, के काम आए थे? उन तै कोनी बनी के बात किमे? सारी बात बनी सै, किन्नू गेल बतलाया ही भाई गेल खूब। न्यू कहा कर आंगलियां तै नाखून दूर ना होया करे सै। एक ओदर के लोटे होड़े सां हम तो तीनों भाण भाई हैं। इब तू तो भाई बात सै भाई, बिराणी सै, किमे भी कह सके सै। हाँ, क्यों? बालक हो लिए, ब्याह दिए थे, दिए, इब तमने बिराणी चाहिए दिखूं के मैं? तो को देखिए दिखे सै, ऊँट के पां पालणा में दिख गए थे। बस। के ही भाई। थारा बस पड़े ना, तम इस घर में मन्ने रहण कोन्या द्यो, पर मन्ने मेरे पाँव मजबूत कर राखे सै। मजबूत दे राखी है तू, हमने तो अच्छी लागे तू लड़े तो भी। हाँ, हाँ, रहण द्यो, ये गोंगलू वाली माटी उतारण। तो माटी म्हारे भाइयां की शोभा सै। न्यू सोचां सां, घर ना घर खुला पाओ सै, एक आधी खोटी भी चल जाया करे सै। ठीक सै, इब के काम आए थे, बताओगे? काम मैं न्यू आई सूं, तेरी भाणजी का ब्याह मांड दिया सै। अर इब आए थे हम बाजार में उरे नै, फेर मैं खाली जांदी जांदी घरां गेड़ा मार आऊं, भाइयां का कानां में काढ़ आऊं, अर भाभी नै बता आऊं, लाडली नै। बड़ा अच्छा काम करया यो तो। अर देख कितनी बढ़िया खबर लेके आई है। तन्नै खामखा चाह की ना, पाणी की ना, तमनै सर पर चढ़ाई कर राखी है। तमनै लागै है बढ़िया खबर, मन्नै न्यू दिखै है जो इतना बांथ रुपये चाहिए ना इब वो। फेर? फेर? उनने के कर्म का कमावां हां। भाभी, कर दी ना बावली बात, लेण देण की भूखी कोई ना मैं, बस मेरे पाटड़ां पे खड़े हो जियो, मेरे तो उड़ै शान बढ़ जाएगी, मेरे देवर जेठां म्ह, देवर जिठानियां म्ह। जीजी, बस रहण दियो तम तो, ये है ना सब कहण की बात सै, बस म्हारे पाटड़े पै आ जियो, चाहे खाली हाथ आ जियो, बाद में तम और बड़ा मुंह पाड़ोगे, म्हारे यो भी लेके आइयो, यो भी लेके आइयो, जे एक आधी कमी रहगी ना, पूछो ना तम के के करोगे। के मैं मुंह ना पाड़ूं, जे मेरे भाई राम अर लक्ष्मण की ढाल दोनों पाटड़ां पे खड़े होंगे ना, जिब न्यारा ए जोश आ जा सब आना में, अर बराबर में खड़ी होगी तू, समझ गई? जी, जी। देखे, ये नीत डबोण की टाला कर दे कि मैं तेरे तै पुग्गै ना, तै वो लेके आ जाइए। कोई बात कोन्या, लेन देन तै हम कोन्या डरदे, पर जो तमने ये सपना देख राख्या ना, दोनों भाई गेली पाटड़े पे पहुंचेंगे, यो काम कोन्या होवै, यो तो मैं होण भी कोन्या दूं। जे वो आओगा तो इसने कोन्या जाण दूं, जे इसने बुलाणा है तो उसकी टाल कर दिए। देख भाभी, ये तो सै गलत बात है। तू सोच के देख थोड़ी सी, कल नै तेरे भाई तेरे नू न्यारे न्यारे भाती आवैं तो तन्नै किसा लागै? मेरे भाइयां ने इसा कोई काम कोनी कर राख्या ना, उनके तो दांसू ती ढाल बणै सै, इन्हें के ढाल कोन्या। ये तो माणस तो कोनी मरे आपस में। जे नू रही गई तो एक आधा मर भी जाएगा। अरे तो इब चुप हो जाएगी? हो री सूं मैं तो चुप। हैं? ठीक सै, थारे लाग री सै चाह की, बस चाह ल्या द्यो, बणाऊं सूं, कहूं बहू नै। म्हारा है, हमने देखणा है। हाँ, के देखणा है, के नहीं, देख ले, मेरे तै ऊपर होके चाल लगा है। भाई, किम बात ना। बेबे, तो छोड़ दे ना, या न्यू करी जागी। अरे, इसका तो कदे का ऐसा स्वभाव सै, वो के कह्या करे सै, वो संस्कार वाली बात आ जा नाड़े। किम बात कोनी भाई, देख, मैं तो न्यू कहूँ सूं, खूब बढ़िया घर में तो रिश्ता कर दिया तेरी भाणजी का। बढ़िया करया। और सरकारी नौकरी लाग रहा छोरा। म्हारा बेटा एक दिन मांग के ले गया था, बेरिंग तोड़ के खड़ी कर गया उरे। इसे मिले हो तो। परला टायर बेरा ना साबत सै कोनी। हाँ भाई सोनू, के हो गया? राम राम। राम राम। के? ताऊ रामफल के ले गए थे बग्गी मांग के, बेरिंग तोड़ ल्याए। उन तो बग्गी देणी थी भाई, तन्नै बेरा कोन्या। पड़ोस का काम रह गया काका। किसे का रास ले जाऊं, सब देवे कोन्या। आपकी चीज तो इसी प्यारी लागे सै और दूसरे की अपनी सी लागे सै। आज कित की हंडाई हो रही काका? तेरे धोरै आया था भाई मैं तो। मेरे धोरै के काम हो गया? अरे भाई, न्यू कहूँ सूं, बेबे आ रही सै और अगला महीना में छोरी का ब्याह सै, भात नै खातर आवैगी। अच्छा। और मैं तो तन्नै कहूँ सूं, भात में चालणा मेरे गेली, के तू प्रीतम की हाँ भर ले। तेरे गेली? हाँ, प्रीतम गेली कोन जाणा तन्नै। पर तम तो दोनों भाई ए हो, के बात होगी, कट्ठे जाओगे? अरे वो भाई सै दुश्मन सै यार, किसी बात का उसका जिक्र ना करे। जो मैं कहूँ ना, उन बातां पे अपना ध्यान रख। ठीक सै काका, मैं तेरे गेली चाल पड़ूंगा। और के, और वो चाहे जाओ चाहे ना जाओ, अपने कोई लेना देना कोन्या। जाओ कोनी वो? मन्नै के आग लगाणी है, अपना भाम चाहे ना जाओ। फिर भी न्यू हले तन्नै बेरा हो तो। मैं तो भाई तन्नै बेरा सै, वा तेरी चाची बीमार थी जिब बिगड़ी थी म्हारी तो। मन्नै तो जमा लक्ष्मण रेखा खींची थी भाई। देख लिया काका, यो तो काफी पुराणी बात होगी, तो छोड़ दे उनका जिक्रा। भाई, कुकर छोड़ दूं रे, वो दिन मेरे याद सै, मन्नै न्यू कही थी रे भाई, अस्पताल में रोटी लेके चल्या जा, ना तो रोटी लेके गया, खेत की कहूँ तो खेत की कोन्या घर घाल ली, डांगरां की तो डांगरां की, न्यू ले मेरे भामा चाहे तू मरे, चाहे वा भाभी मरे भाई। बोल। काका, कोई बात कोनी, उसने गुस्सा गुस्सा में कह दी होगी, भाई भाई एक बन के रहो तम भी। नाज खा सै, गोबर थोड़ी खा सै, इसी थोड़ी कह्या करे। चल, हमने हाँ के भाई। करणा काका, थारा घर का मैटर साबत सै। काम नै बेरा सै। और तो ले चलो भाई, मेडिकल में ना जाओ, खेत में भी डांगरां की ना करो, और कम तै कम उसकी लाश आई थी, वो बैठण जोगा कोनी होया मेरे धोरै, ये तो दाग बना गया। गलत बात सै काका। ये दोनों तो ऐसा भाई नै फूकूं उठा के मैं। ना फिर इसे के आग लगाणी थी। फिर इब गाम राम न्यू कह दे सै, ना भाई, किमी बात कोनी, गेलड़ी नै बातां नै जाण दे, माटी गेर दियो। हाँ भाई। बात के भूली जाया करें काका। फिर मेरे तो भीतर में धरी सै भाई। बात भी सही है तेरी। ये बेबे भी घणा ही थूक बिलो के गई सै। बोले भाई अच्छा कोन लागेगा पाटड़ा पे, बोले दोनों जणे शोभा बन जाएगी। बेबे शोभा बणा चाहे ना बणा, मैं जरूर आऊंगा। तेरा बुआ का तो हक सै कहण का काका। न्यू सै। मन्नै शोभा जिद्दे बणे चाहिए, दोनों भाई इकट्ठे जाओ तुम। भाई, या बात तेरी सही सै, फिर आदमी की नीत बढ़िया होणा चाहिए। मैं तो मेरी बेबे का सो छोड़ूं कोनी बे बात में। ना, भगवान की तो सब क्यां की मौज है काका, हाँ, क्यां की कमी थारा बता। भाई, भगवान ने जी लेणा सै, और छोरी साहब पर आके दे देन उतना ही थोड़ा उसने है। कोई ना काका, जिस टाइम कहोगे ना, उस टाइम चाल पड़ांगे। बेरा दे दियो एक बार घरां दे। भाई, मैं तो नू कहण खातर आया सूं, ये मेरा ना ध्यान रहे, बूढ़ा दिमाग सै। और भाई, फिर तू कदे प्रीतम की हाँ भर ले। काका, कदे तेरी बात टाली हमने? ना, टाली तो कोन्या सै भाई। फिर? या बात सै भाई। मेरे बाबू ने, मन्ने कदे तेरी बात टाली हो तो बता। और तेरे बाबू ने भी कह दिए, और भाई खीनू चाचा आया था और वो उसकी हाँ भर ली। मेरा बाबू जाण कोन पावैगा काका, तन्ने बेरा बीमार रहे। मैं चाल पड़ूंगा। तू चाल पड़िए भाई, ठीक सै। ठीक सै काका। और ये राछ रूछ ना दिया कर किसे तै, कोन्या ये। कोनी काका, आगे ले जाण के काम ए कोन करे, ये बैरिंग तोड़ दिया। यो बैरिंग 200-250 का लगा, रामफला के बिगड़ेगा भाई। 400 रुपये ले लेंगे। 400 ले लेंगे। और खुलाई बंधाई कौन लेगा अगला? ठीक है सर। और फिर इसा पहला बैरिंग कड़ै आवै सै, ये तो कंपनी का था, ये मैं पहला ही सेट होके आया। आजा, चाय पीऊंगा काका, आजा। अरे चाय तो मैं पी के आया था मैं तो। फिर ये कई दिन में तो घर कानी आओ तुम। अरे चाह के, उस कानी तो जाके आऊंगा। किसके? उसका के कर रहा है? जगदीश कानी। के बात होगी? ना, बात तो किमे ना, वो सरसम का किल्ला काटा है ना। अच्छा। ये पाछे पानी तो लगाना ही पड़ेगा, उनका ट्यूबवेल का पानी मीठा सै भाई। ना, उन तो कह दियो भाई, दो एक दिन पानी दियो दिखा। ना, ठीक सै। ये सरसम कट जा सै, 5-6 दिन में रगड़वा के निकालना, गिर लेंगे। तो भाई के काम लाग रहे, खेती करे? खेती खाती भी कर ले, कोई मैं मालिकी, मेरे तो मौज हो रही भाई साहब, क्या ही तन्ने बेरा सै। ना, बढ़िया। फिर तेरी किते बात बनी नहीं बनी, तू कित जा? मैं फैक्ट्री में जा। की बताए सैं भाई उनने? वे 15-16 हजार रुपये दे, तन्ने बेरा ऐसा फैक्ट्री में। भाई, आज का महंगाई में 30 एक हजार हो जाए ना, हजार रुपये। ये भी इतने पढ़े तो कोन काका, 30 हजार कौन देगा, नू बता। फिर भी यार भाई साहब, दिन धंधा पिटो होड़ कंपनी में जाके नू थोड़ी है। नू घर खर्चा चल रहा है काका, ठीक सै। भाई, नू साजी की नौकरी ना जिया कर, ये भाई नाटक आते करने बैठ जाएगा। बस या है, इसे पढ़े। ठीक सै भाई, अपना कर ले गुजारा, करना था अपना। तो चा कोन पियो काका? भाई, मैं फेर पीऊंगा दादा, ठीक सै? ठीक सै, मैं भी गौर कर लिए। ना, मिस्त्री बोल के ल्याऊंगा। बुला लिया भाई, करानी पीना सारा तो कोन्या। चाल, अड्डे कानी चलोगे? चाल, मैं तो अड्डे पर चाल पड़ूंगा भाई। आ जा फिर। और चाल। हाँ माँ। फोन ना तो धर दे तू। अर मेरी बात सुन। हाँ माँ, देख, बोल। एक महीना ब्याह का रह गया सै बेटी, अर घर बार भी खूब बढ़िया देख दिया सै, अच्छा सरकारी नौकरी लग रहा है छोरा। अर बेटी, सासरे सासरे होया करे सै। आड़े तो तू वारी उठे सै, सवेरी उठे सै, तो मैं किमे ना कहूँ, रोटी सेक की दे दूँ, तेरा टिफिन पैक कर दूँ, जिब तू कॉलेज में नहा की जा सै। हे माँ, नू बता, इब्बे मैं बाप का घर सूं, सासरे जाऊंगी जब शिकायत ना आण देऊं, ना टेंशन लेवे। वाए तो सै बेटी, वो ही समझाऊं सूं तन्ने। देख, इब तो एक तो ये सै ना, ये पहरने छोड़ दे, ये झुगले से। ठीक सुथरे सुथरे सूट सिमा ले, 8-10 सिमाने सै, 20 सिमाने तन्ने सिमा ले, तन्ने सूट दुआ ल्याऊंगी ब्याणी तै। अर वो करिए, साड़ी ल्याणी सै, अक तन्ने वा लहंगा चुन्नी मंगवाणी सै सासरे तै, वा बता दिए मन्ने। माँ, फोन आया था उनका। लहंगा चुन्नी ल्याऊंगी बता, साड़ी के ल्याऊंगी, साड़ी तो मैं पहरूंगी। अच्छा है। और देख, साड़ी में टालू सोचे है। ना, अगले ने पूछी सै भाई, किसा लहंगा चुन्नी लेंगी। इसा महंगा का हाथ लगाऊंगी, के बात करे माँ तू? सरकारी नौकरी लाग रहा, धरती मां थोड़ी टकरे हैं। ए बेटी, कोन नाट दे वो तो, वो तो कति राजी हो रही सै देख देख की। और टूम इतनी बनवा दी ना, तुम्हारे पता इतनी बनवाई भी ना जा। तेरी चूड़ी सोने की, र कड़ी पाटले, र मार के ना गल की घणा हार, निरा सोना घड़वा रख्या सै। अरे अच्छा, ठाडा घर सै बेटी, बस सासू ससुरा की सेवा करिए, सुथरा ढाल रहिए, कदे नू शिकायत ना आने दिए, अक माँ ने यो लक्षण ना दिया था। माँ, मत टेंशन लेवे, किसी प्रकार की कोई टेंशन ना दूं तने। बस तो मन्ने याही चिंता सै। अर तेरे मामा का जाया ही, उन्ने भी कहा ही, भाई, म्हारे ब्याह सै, छोरी का हमने ब्याह मांड दिया सै। अर तम माँ, एक बात तो बता, मामा और की तो बनती भी कोनी दोनों आगे, कट्ठे आ जावेंगे? बेटी, मैं तो समझा के आई सूं, अक भाई मेरे तो दोनों कट्ठे भाती आइयो, ना तो गाम राम के कहेगा, और फिर तेरा रिश्ता करया सै, वो रिश्तेदार के कहेंगे, बात तो जाएंगी। और माँ, बात तो सारी उठा करे, ब्याह वाणा में तो कोई ना बोला, पाछे तो सारी बात उठेंगी। हर के कौन आया, कौन गया। हाँ, वाही तो। और फिर गाम राम में कितनी इज्जत सै तेरे दादा की। न्यू माड़ी सी बात का न्यू बेरा पाट जाएगा तो न्यू कहेंगे, "देख्या, उड़ा दी सुसरे की," हैं? तो बस मेरा तो समझाण का फर्ज ही हो सै बेटी, खूब सुथरा ढाल रहिए। और सूट सै ना, उस पर सिमाए ये बलिया की बहू पर, वा सुथरे सूट सिलवा सै। बढ़िया सूट सिले माँ वा तो। ये और तो या अपने या है धर्मवीर की बहू, या तो इसे भुंडे सूट सिले माँ। नाश कर दिया, 1300 रुपया का सूट लेकर आई थी। तो एक आधा तू भी सीम लिए, उसका धोरे बैठ के सीख ले टाके लाने। मन्ने के जरूरत है माँ, पहला तो मेरा बाप का इसा ठाडा भी होता, आगे बटे वो इसा ठाडा टोह दिया। ए बेटी, न्यू कर, टाका टेबा अपना आंदा हो ना तो लगाए ले कोई वारी सबेरी, हैं? ठीक सै माँ, तू छोड़ इन बातां ने, न्यू बता कद चालैगी मार्केट में फिर? तू न्यू बता मन्ने, अक तैं कद चालैगी, मैं तो तैयार सूं। मैं भी तैयार सूं, चाल फिर इब्बे। हाँ, चालूंगी। अर तेरी भार्या भार्या बनवा दी मन्ने पजेब। अर काना के बाले बनवा दिए खूब सुथरे। वे नए टाइप के आ रहे हैं बाले, वे और बनवाइए एक जोड़ी। तो तू नू करिए, तड़कै मेरे गैल चालिए, वो टोपस। हाँ, टोपस। वे सूटां पे भी पहर लो, जींसां पे भी पहर लो। अरे तन्नै कहूँ थी, ना के बिंधवा ले बेटी, नथली मंगवा दूंगी तेरे मामा सोने की। ए माँ, डट जा, कोई ना बिंधवाता आजकल, मैं कोनी बिंधवांदी। सुथरी लागै, फेर वाए बात, आजकल की छोरी तो फैशन नै तोड़ राखी सै। अर बस मेरा माँ, के देख, खुद पाट्योड़ी चुंदड़ी ओढ़ रही सै, मन्नै इसे महंगे महंगे दुआवेगी। ए बेटी, माँ तो माँ सूं। अर माँ, कितने धरे वे, वे कोनी ओढ़ सकती तू? माँ तो, बेटी की माँ तो इसी ए रह्या करै सै। कुण पूछै सै बेटी की माँ नै? अर मेरे समधी समधी आवेंगे जिब नया सूट पहरूंगी मैं भी। ओहो, नया सूट, डट जा माँ तू। डटूं क्या? बाबू नै बताऊंगी। बता दी, तेरा बाबू भी तो राजी हो रहा है। ता थोड़ा कोन चढ़ रहा है। और माँ। हर देख, इब तू सै ना फटाफट बढ़िया सी तो प्या दे मन्नै चा। खड़ी होके ना, अर काम लखण ले ले, रोटी भी कोनी आंदी तन्नै तो ढंग तै सेकणी, गाल सीख लूंगी माँ, सीख लूंगी। ठीक सै बुआ। हाँ, बता दूं मैं, मेरे बाबू नै भी कह दूं, मेरी माँ नै भी कह दूं। हाँ, तो फिर कोई बात नहीं। हाँ, यो तो एक दिन करणा था ब्याह तो। किसका फोन आ रहा है? ठीक सै बुआ। ये दवाई उरे धर राखी सै के? मेरी बुआ का फोन था। इब के कहेगी? के कमी रहेगी? माँ, कमी किमे कोनी रही। तो? बात न्योंदण आवैगी तड़कै या परसों में। वो तो दिखा ही था, आवेगी। मेरी बात सुन ले, बेशक आंदी हो बात नूतण, अर देख ले, मैं तो अपणा ना पाटड़ा न्यारा वो करवाऊंगी, सारा किमे बात आला काम अलग तै होगा, मैं सिर में कोन्या करदी किमे भी। के कहण लाग रही माँ यो? के करण लाग रही हूँ, जो सही है वही कहण लाग रही हूँ। न्यारे बारणे तो न्यारे काम। कह लिया। अरे न्यारे बारणे से कम तै कम पाटड़ा पै तो एक चढ़ होण दे। कोन्या होण द्यूं, जितने मेरी पार पड़ेगी। आई समझ में? अर जिस ढाल मैं कहूँ, उसे ढाल सारे काम कर ल्यो। तम तो बेरा ना के कह द्योगे काल नै। तो हम न्यारे कड़ै चालां फिर, इसा बारणा में तो एक हो लेण दे हमनै। लड़ाई अपणी जगह सै, ब्याह शादी अपणी जगह सै। के बात, के कमी सै थारे धोरै, हैं? सारा किमे तम तो नू सोचो हो कि जो कुछ भी है ना, दोनों भाइयां का सीर में लिख्या जा, जो कुछ भी है, पर मैं यो काम होण कोन्या द्यूं। हाँ, इब न्यारी न्यारी ओड़ बही खाते खुलवाणे पड़ेंगे। बही खाते की कोई जरूरत कोन्या है, ठीक सै। लोगां नै भी तो बेरा पाटणा चाहिए भई न्यारे बारणे सै, न्यारे काम हो सारे। अर नू कहवै है, जितने भाई सै उतने काम करो। इब नू बता, ये तो चल मान ले गाम में रहण लाग रहे सां, जे अलग अलग रहते हो तो अलग अलग कोन्या जावे के? तो फिर भी एक के जावे। जावे एक के ही। तू अच्छा बावळा सै। माँ, देख, ये बेफालतू की बात है ना, ये बेशक ना करे, ठीक है? तन्नै लागै सै बेफालतू की, मन्नै पूछ, मेरे भीतरले पै के बीत रही सै। के बीत रही सै? के हो गया ऐसा? के कह दिया मेरी बुआ नै तेरे ती? वाह, भेदभाव करै सै। कहने भी कमी छोड़ै सै के? मीठी छिपकली सै। हाँ। मुंह में राम, बगल में छुरी। तो तेरै कितै नी मारी उसनै छोरी? नू कोन्या मारती, वा अपणा बोलणा तो मार दे सै। कह भी दे है सारा किमे, अर पाछै सूधी भी बण जे है। तमनै कोनी बेरा, जोन सी वा राजनीति खेल रही है ना, मन्नै बेरा सै। माँ, थारी लुगाइयां की लड़ाई में ना, ये भाई भाई सैं, ये कट बट जाएंगे, खामखा एक आधा कोई सा मर जाएगा, फिर ठीक रहेगी। ठीक सै, रांड तो कटेगी, कम से कम नू तो कोनी रहेगा, उसकै चली गई। जरूरी कोन्या भाई, मेरा ताऊ कहे किमे हो, मेरा बाबू कहे किमे हो, उसका है। फिर कित जागी, कित बड़ेगी? एक तो ना घणा ना बोले, ये मुंह सुथरा नहीं है तो सुथरी बात तो कर लिया कर कम से कम। हाँ। जब भी बोलेगा सारी उल्टी बात करणी है, किमे अच्छी बात तो कहणी कोन्या। नू कोन्या देखता भई मेरी माँ किमे कहण लाग रही सै, तो किमे गलत कोनी कहती होगी। माँ के हाँ में हाँ मिलावै है, बस तेरी बुआ की मान ले अर अपणा उस ताऊ की मान ले। औलाद तम मेरी सो, मानो उनकी हो। माँ, बात मानण आली मानी जा करै, नू कोन्या भाई सारी बिन होई बात भी मान ले। इतना समझदार भी ना होया सै तू, जो तू मेरी बातां नै गलत ठहराण लाग रहा है। बाळकां हो रहा हूँ मैं, मन्नै नू कोनी बेरा कौन सी बात गलत सै, कौन सी सही। किमे घणा ही बड्डा ना हो गया के तू? असल में बात तो या है ना, मेरी ए गलती सै, मैं ही भूल जाऊं सूं। ब्याह दिए, थ्या दिए, बाळकां आळे हो लिए, तो इब तम कड़ै माँ बाप की बात सुणोगे, अपणे मन की करांगे। माँ, मन्नै नू बता, पहले टटी रही थी के ये चुप हो तो तू चुप हो, ये टट लागी रहा करने। घणा ना फालतू ना बोले, नहीं तो एक धरूंगी रैपटे की इसी धरती चाटेगा, इब बेरा लाग जाएगा तन्नै मैं के थी अर के नहीं। हाँ, कह दे ना किमे, तो थप्पड़ साम दे के धमकाण लाग जे सै। सही धमकाऊं सूं, गलत कोन्या धमकांदी। तू नू कोन्या देखता भई मेरी माँ बैठी सै सामी, के बोलण लाग रहा तू? तो फिर ठीक कहण लाग रहा हूँ, गलत के कह दिया मैंने ऐसा? रहण दे, आज तक तो मन्नै नू देख्या था भई सास बहू की कोनी बण्या करै, इब यो देख ले उल्टा जमाना आ रहा सै, औलाद गेली भी कोनी बणै, मन्नै तो नू लागै सै। के बणावां अर के ना बणावां, नू बताओ। बणा राख्या सै, जो मन्नै फैसला ले लिया वो ही काम होएगा, अर उसमें मेरे गेली हामी में हामी राखणी है तमनै, ठीक सै? माँ बाप है ना, कोई अपणा टाबर ना भड़का करे, ज्यूकर थाम भड़काण लाग रहे हो। एक कोनी होणा। भड़कांदी कोन्या, ठीक सै ना? अर तेरे तै बता दी ना, कह दी तेरे बाप तै भी चाहे या बात, ठीक है? तेरे ताऊ और तै भी कह दियो चाहे, मैं तो जांदी कोन्या। अरे खिन्नो, राम राम। ओहो। के हो गया? आज कूकर सूरज लिकड़ गया भाई। किस तरह माथे में त्योड़ी गेरै है? भाई नै भूल गया? अरे मैं तो याद ए राखूं सूं, बोल तू रहा है। कौन कह है? हैं? मामा के को सारा गाम कहण है यार। यो गाम तो के बेरा के कह देगा, गाम के कहणे तै ना चाल रहा है। भाई, रोटियां घी लगाण तै के हो सै? बस हो रही थी राम राम, मन्नै मेरा काम जाण। मेरी बात सुन। हाथ ना लगाओ, अरे, दिमाग खराब हो जा भाई। पाछे चले जाइए, मेरी बात सुन। बेबे आई थी, उस बारे में किमे सोचा है तूने? इसमें के सोचण लागे था? अरे छोरी का ब्याह है। हाँ तो मन्नै भी बेरा है, मैं के पड़ोसियां का ब्याह बताऊं हूँ भाई। पड़ोसियां को नी, मैं न्यू कहूँ, बेबे के भात में कट्ठे चाल लांगे। अच्छा, ठीक सै भाई, चाल पड़िए। हाँ तो भाई, तन्नै बहुत सोहणी बात कही सै प्रीतम। हैं? मैं न्यू कहूँ, आज तेरा कूकर जी कर गया मेरे तै बात करण नै? हैं? क्यों? तू मेरा भाई कोनी? जिब तेरी भाभी मरी थी, जिब मैं तेरा दुश्मन था के, इब तेरा भाई सूं तो। अरे हैं? तू गेलड़ी बात मैं तेरा आगे रोया था रे, अस्पताल में आ जा रे, हैं? पीसा धेली भतेरा था, पीसा धेली मांग्या था तेरे पे। अरे तू पैसे धेली, कौन सी कमी थी तेरे? ना तेरे, ना मेरे। हैं? पैसे की तो कोई कमी और कोनी। तू तेरी रांड आए कोनी उड़ै, हैं? लत्ता उठाण जोगी ना होई वा। भाई। और तू कोनी आया? लुगाई तो मेरे भी थी भाई, सौ बार लड़्या करती, तेरे भाई के ना जाइए, फिर भी मैं आया करता। भाई, गेलड़ी बातां नै भूल जा। अर इब आगे जो भात आला काम आ रहा है ना, उसनै सुथरी ढाल सुलटा ले, रल मिल के काम काढ ले। मैं बताऊं, मन्नै तो बस सुलटा रखा सै। तू तेरा किमे पूगै ना, उसा ले जाइए, मैं मेरा ले जाऊंगा। मेरे भाम चाहे तू थाली में कितने घाल, चाहे तू चवन्नी घाल, चाहे तू लाख घाल, मेरा कोई दिक्कत कोन्या। और मैं चाहे कितना ही घाल लूं भाई। खिन्नो। बस। अरे धागा टूटा प्रीतम गांठ लाग, तन्नै भी बेरा इस बात का। और वा गांठ लाग रही सै, वा खुलै कोन्या। और अगर गांठ लाग, अगर आप तो घोड़ी गांठ लाग रही सै भाई। सौ बात ये बात बताई भाई। देख, तू भाभी आली दुख नै रोवै है ना। अरे दुख मेरे भी था, क्यों? मेरी भाभी थी वा। ठीक, रही दूसरी बात आवण आली। अरे अगर जब मैं आ जा ना, तो मेरे घर का ताला लाग जा। क्यों? उस रांड नै मेरी इतनी कंडीशन लगा दी थी, अगर तू चल्या जागा ना, तो मैं के तो जेवड़ा घालूंगी, और नहीं तो कुएं में कूद के ना और जान दे दूंगी। माणस सै अर माणस का बच्चा है ना, तो उड़ै कोन जाणा। तो अरे मेरा भी उजड़ जा और तेरा उजड़ गया था। तो मैं तो न्यू कहूँ सूं, ये कंडीशन तो तेरी इब्बी भी लग गई। इब्बी भी वा न्यू कही, मैं तो फांसी घाल के मरूंगी, कुएं में पड़ के मरूंगी। उसकी भी या सोच पाओगे तुम, सोचता हो। ये तेरा घर उजड़ेगा, वो तो तेरा तो उजड़ना है। जिब उजड़ा था, जिब ना थी, उजड़ जाएगा। ये मेरी सुण, उस टाइम तो शेर बन गया के? अरे मेरी तो सुन ले, उस टाइम तो था रोटियां टोटा, रोटी घालण आला कोन था। इब छोरा ब्याह रख्या है, अगर वा मरे ना, घड़ी मरदी साथ में मरो, इब मन्नै वा बात कोनी। तो भाई, या सोच। अच्छा, रही दूसरी बात, भाई, मैं ते छोटा हूँ और तू मेरा बड्डा भाई है, मैं हाथ जोड़ू हूँ, लोग हंसाई ना करवाओ, न्यारे न्यारे जावांगे ना, तो यो गाम के कहेगा रे? आधे तन्नै थूकेंगे कि मन्नै थूकेंगे? भाई, मेरे कहण तै ना, कट्ठा चाल पड़े और कट्ठा भात भर दे। मैं भगवान कोन्या, थूकण नै गली पड़ी, इसमें थूक ले, कितना थूकेगा? यो गाम चाहे भाड़ में पड़ो, भाड़ में चाहे तू पड़ा भाई। मेरे तो भाई एक दिमाग में सै, तू नहीं आया तो मेरे खातर तू किम्मे भी कोनी, मेरा भाई कोनी भाई। खिन्नो, बस। खिन्नो। ठीक सै। हाँ, ते तो बता दी, और घणा मीठा ना बोल रहा है। भाई। हाँ। तेरी कोनी जा, और मेरी भी कोनी जा। अरे बाप दादा की जागी, उनकी इज्जत नै राख दे। ठीक। इज्जत राखो भाई, कट्ठा चाल पड़े भात में, और न्यू ना करे। किसके जा था तू, न्यू बता। मैं? हाँ। घर नै जा था भाई का। हाँ, जिब घर नै, वो किस, म्हारे घर नै? हाँ, तेरे धोरे घर नै जा था। तो ये उल्टा तेरे घर नै चले जा, हो रही अपनी बात बस। ना भाई, न्यू नहीं। अरे छोड़ दे ना यार, दिमाग खराब करे भाई। बात हुई। अरे खिन्नो। कौन जाना था, कौन जाना साथ में? भाई। न्यारे न्यारे बात तो भाई। किस ढाल मनाऊं भाई नै, यो तो मानना ही कोनी है। देख, पां ताईं पकड़न नै हो गया, फिर भी कोनी मानने। ठीक, और एक दो नै कह के देखूं। बारी काढे जीजी? हाँ, बारी काढू हूँ। घेर कानी जाए? के बात, दिखी कोनी तू मन्नै आज ओड़े, मन्नै सोच्या ले घर कानी जाए हूँ। मैं भी तो न्यू ही कहूँ हूँ, यो सपोले का बच्चा इतना प्यार तै क्यां तै बात करण लाग रहा है। देख, अपनी लड़ाई लड़ाई की जगह इब नी बतला के काम करना पड़ेगा। तन्ने बेरा है के बुआ भात न्यूंदण आवेगी। वा बात तो ठीक सै, फिर भात का तो तेरे घर के करेंगे, मन्ने क्या टेंशन लेणी? मेरे घर के कल्ले क्यों करेंगे? बड्डे ताम सो, आगे पहले ताम चालोगे, पाछा हम। फिर बड्डे हम सै, म्हारा करके दिया उनने। मेरी सासू मरी थी, एक बै भी रोण कोनी आई, न्यू कह ना, मेरे तो सास बीमार हो रही है, फिर हम क्यों जा? न्यू बता, करोगे ताम भी, हम भी। फिर न्यू है, घणी डिमांड करण लागी वा, वे डिमांड पूरी ना होवे। फिर ठीक सै, करो तम डिमांड पूरी, मेरे ती क्या बताओ हो? अच्छा दाऊ थारे पे पीसा है, दाऊ हवेली वाले हो तम, दे सको हो। हाय, आज थारा म्हारा के हो गया? पहले तो कोनी होया करदा इसी बात। और दूसरी बात, जब आ झोले भर भर के ल्यावे, तो तम पहले डांट ल्यो, या तो लगाणे कोनी द्यो। यो ही तो थारा बहम है कि झोले भर भर लावे। जिब वा झोले भर भर के लावे है, तो थम भी अपनी झोली आगे ना पसार लिया करो, ले लिया करो थम भी उस पै तै। मैं न्यू कोनी कहंदी वा गट्ठड़ भर के ल्यावे, बेरा है मन्ने जिसा ल्यावे। फिर इब तो बता दे, के करना चाहिए आपां ने? मतलब थारा काम तो वो हो रहा है कि जिस तरह गिरगिट ना मिनटां में रंग बदल लिया करे, वो तो फिर भी 1 मिनट ले, तम तो सेकंडां में रंग बदलण लाग रहे हो। आज तमने काम की जरूरत पड़गी तो तमने हम दिख गए, और जिब हम अकेले बैठ कर रोया करदे कि म्हारी कोई बूझे, म्हारे धोरे बैठे, म्हारे काम में हाथ बटावे, जब तो तम आओ कोनी थे। हाय बेबे, किस दिन कोनी आई मैं? ताई मरी थी नी, जागा मैं बैठी थी, 12 दिन काम मन्ने संभाल्या था। हाँ। तन्ने सुध भी थी के? बैठी थी, 10 ताने मार के जाया करदी, हाय अपनी सास खा ली ने, हाय अपने घर का नाश कर दिया, जिब जाके एक काम करे करदी। हाय बेबे, मन्ने किस दिन कड़वे बोल बोल दिए? तू मेरे ते इतनी नफरत क्यों करे है? मन्ने न्यू तो बता दे। देख, तेरा भलाई खातर कहूँ, न्यारा न्यारा भात भरांगे तो डबल खर्चा लागेगा। जदे तो कहूँ, रल मिल के भर द्यांगे भात। बेबे, म्हारे पे तो दो सूट पुगे हैं, हम तो वे रला सकां, बता रला लेगी? दो सूटां खातर तो स्यान कोनी करावां, इस तरह तो हम कल्ले भात भर द्यांगे। बस फिर, हम तो दो सूट चढ़ावांगे, दो सूट तो ऊपर ना एक चुंदड़ी, ना एक चुन्नड़। एक बात सुन लिए फिर, जे हम कल्ले भात भरांगे नी, तो भात का कहण ना म्हारे आओगे भेली लेके, थारे घर ना नहीं जाण दूंगी। तो अपनी ने रोक लिए। रोक लिए। डटण दी हो तो डांट लिए। भात मोड़न में म्हारे आओगी, न्यू ना सोच जियो। इब खर्चा लिकड़े पाछे, फिर हम बुआ ने म्हारे कानी खींच ल्यां। थारे पर डट दी हो ना, तो डांट लियो, हम कोनी आगे आवे। ठीक है, तो यही बात है नी, इब मैं देखूंगी बुआ ने थारे घर ना किस तरह चली जाओगी। हम तो खुद भी कोनी बुलावे, ठीक सै, क्योंकि म्हारा इतना ब्योंत कोनी कि फालतू का लुटांदे फिरेंगे हम, ठीक है। आज तमने जरूरत पड़ गई तो आज तम म्हारे धोरै आण का खड़े हो गए कि चलो बांडे में करेंगे, बांडे में करेंगे, कहते करेंगे बांडे में कि मैं कोनी देवे हम नोट एक भी। ठीक कहूँ थी, पाटड़े पे सुथरे लागां कट्ठे चढ़दे, न्यारे न्यारे चढ़ोगे नी, अपनी ये बेइज्जती है। लोग न्यू कहेंगे, दो ही तो भाई थे परिवार के, और दोनों अलग अलग पाटड़े पे चढ़े हैं। लोगां ना जिद कोनी दिखा था, जिब थमने डोबरे न्यारे धरे थे अपने ठा के, जिब कोनी आए थे लोग, इब न्यारे लोग आवेंगे के? रीति रिवाज होवे, न्यारे होगे गाम बस रहे हैं, न्यू कोनी बस रहे। फिर न्यू है नी, यो रीति रिवाज चला राखे है, भात, कोका, ब्याह, शादी, मरगत, इसमें कट्ठे जाया मन्ने कह दिया, मैं तो दो सूट चढ़ाऊंगी, उसमें गेल लागती हो तो लाग, और जे नहीं लागती तो यू पड़ा रहा, तू अपने घर ने और मैं अपने घर ने। ए, ठीक है महारानी, जो देओ दे दियो, मेरा पूछण का फर्ज था, न्यू कोनी कहो कि लोग पूछ के कोनी आई थी। ये म्हारा बाहू हम कितना ही भरो भात, तन्ने कोनी रलावां, ठीक सै? हाँ, देखी नी। बेरा नी अपने आप ने के समझे है, वा इसी तो इसकी सासू है, इसी या, जणो अपने सींग ऊपर उगा रखे इन्हाने। कर लो थमी, हमने ठेका ठा रख्या है। ना भाई, घणे महंगे लहंगे चुन्नी लेण की जरूरत ना सै, बस ठीक ठीक सा ले आइयो। वाए बात सै, किसे के लिए दिया तो किमे थोड़ी हो सै। बस मेरे भाई रही जाओ, जीवदे जागदे मालिक थारे जिंदगी लगावे। मेरे तो इतनी सीळक हो जाएगी जिसकी कोई हद कोनी। ये सस्ते क्यों ल्यावांगे? ब्याह के बार बार हो सै। भाई। बढ़िया ल्यावांगे। न्यू कोई, न्यू थोड़ी भाई म्हारा धरती माटी करे सै। कमी क्या की? हाँ, राम राम बेटा। मैं तो न्यू जाणू सूं अक दोनों के दोनों सै ना, रल मिल के ना, चाहे वा सै भाई, मेरी ननद फूफसां की ले आइयो, अर बस मेरे सुसरे का काम्बल, अर भाई मेरी सासू का, तमने यो तो देख करणा ही पड़ेगा। सारे का सुथरा काम कर ज्या बेबे आऊंगा जी। तेरी मान तान सै ना वो बता दिए, एक कसर भी कोन छोड़ूं क्या है कि भाई। न्यू कोन कहूं आऊं, बाला के भाई आए थे, अर भाई हाथ पर रुपया धरण जोगे कोन होए। कर जाऊंगा नहीं, करके आइयो दोनों भाई आके। करके क्यों कोनी आवांगे बेबे? हम दोनों आवांगे। अर देख भाई, अर ये बालक आऊंगा। ये रूसा मनाई न्यू कहा करे, पाटे होड़ा ना तो समारा नहीं, अर रूसे होड़ा ना मनावा नहीं, तो कदे काम चाल्या सै के? देख भाई, दोनों भाई जणे कट्ठे आओगे, हर ब्याह शादियां में मन्या करे सै, रूसा मनाई तो होंदी ए रहा ये करे सै। पाटे के कोई पैर है, सास का नए पैर है सीधे। हाँ, जो पाटे सै ना, वो तो पाटे ही रहेगा। अर रूसा मनाई हम करते कोनी ना, जो रूस रहे, वो रूस रहे, बेशक। अर मन्ने न्यू बता, किसने पूछ के आए थे उरे? माँ। के सै? देख ले, अगर कोई बैठे सै, कोई नहीं है, तो आंधे सिर पर चढ़ना। देख रखे सै मन्ने, मन्ने तो के समझाई थी, तेरे समझ में कोनी आती। अरे आ रही है समझ में। तो खड़ा हो ले उठे, घर में हो ले। ए डट जा, बात कर लेण दे, सुण लेण दे किमे म्हारी भी। असली ना बिघन की जड़ तम सो, तमने मन्ने सारी बात कह दी थी, अर दाऊं सारी बातां का बेरा, फिर भी तमने नहीं, बस न्यू सै, म्हारे घर में लड़ाई करवा के बेरा तमने के मिला सै? यो घर तेरा कोनी, यो घर मेरा, सार चिंगाड़ ना मारे। तो मैं अपना कसम ना ठीक है, ले जा, तू ले जा थोड़ा। हाँ, ले जाएंगी। मैं फालतू कोनी सुणूं मैं। कैसे? रुक जा, रुक जा। कौन था? एक रात करूंगी। ठीक है। अरे भाई, भाई प्रीतम, तू चल्या जा भाई, जा। ना बुआ। हर एक बात सुण ले भाभी, वो कह्या करे ना, अत भला का भला सै। तो वा बात आज मैं कह के जा सूं, माँ मर गई, बाबू मर गया, तन्ने तो वा कर दी। बोले, पीहर तो होया करे भाई भावजा का, अर लाड प्यार होया करे माँ बापां के, तन्ने तो वो भी ना राख्या, मेरा तो पीहर ए खोण लाग रही सै। 100 बार आओ जाओ, मैं नाटती कोनी तमने, मन्ने जब एक बात कह दी थी, अगर भात आला काम करोगे तो दोनों जगह अलग अलग होवेगा। सारे क्या अलग करते मेरी बुआ? रुक जा तो, रुक जा, रुक जा माँ। के कोनी मारे? बुआ, मेरी बात सुन, एक क्या जगह टिकाई बेली? अरे मैं तो तेरा पहले ही रोया था, तू ना आई है। रुक जा, रुक जा बाबू। बाबू। तेरा जी करे ना, और टेक, कट्ठे आवांगे बाद में। न्यू करे न्यारे न्यारे आओ। तू खड़ा हो ले, पड़ता है। माँ, मैं खड़े ना हूँ। एक रेप टेक धरूं ना, तो धरती चाटेगा, सारी मानेगा। ए चाची, किन्ने बुलाया तम हमारे घर? उरा आके तम कलेश करोगे? चुपचाप खड़ी रह, तेरे ते बोलदी कोनी ना, अपने बेटे ने, अपने लोग ने कहण लाग रही सूं। तो अपने बेटे ने कह ना, अपने घर में जाके। हाँ, तो इसे कहण लाग रही हूँ, तेरे ते मैं कह सके? अपना काम तो मतलब रख। उरा खाला जी का बाड़ा है क्या? तम आके हाँ, खाला जी का बाड़ा, उरा म्हारे घर में खाला जी का बाड़ा सै। ओ प्रीतम है, समझा ले इसे ना। इतने कौन सुना मैं? अरे तो मैं बोलण लाग रही हूँ। इसका लेके कौन फाड़ेगा? तमने देख जा, अरे बहू आके बोलना सै, वो बहू की लगाम सही कोन्या। मजबूर करो। लागी सड़ा के ना। मजबूर। न्यू सोचो हो केला है बाबू, बाबू केला कोनी। मेरा सै, सारे एक के ऊपर के सो तम। अरे बस करो भाई। खड़े हो ले। भाई प्रीतम, मन्ने थारा भात ना चाहिए भाई। मेरा एक बेटी सै, हर उसके ब्याह में रोना ना गेरो भाई। मैं तो बिना भात सार लूंगी, तमने आण की किसे की जरूरत कोनी। तो बुआ, बात पर तो कोई कोनी नाटता ना। मन्ने के कही थी, दो भाई सै, दोनों के घर में बेली गेरी है, पर नहीं। या नई रिवाज मैं क्यूकर चला दूं? या जमाने तै चालदी आवै सै, अक माँ बाप जिंदे हो तो उनका बेली धरया करे, हर जब बड़ा भाई जिंदा हो तो बड़ा भाई का धरया करे। या नई रिवाज मैं किस तरह चला दूं? ठीक सै, नई रिवाज ना चलावा ना, इनका बेली धर दी ना तो इन्हें तो सार लिए। तो हम तो सार देंगे, हम क्या है कि म्हारे हाँ, तो ठीक सै, बीच में कुत्ते की ढाल तुम वो ना करे ना। करूंगी मैं तो, मेरे घर में खड़ी है। पर इतना बड़ा नाश हो जाएगा, ले जा इसे मैं। मैं फिर ठीक हूँ। और नहीं खड़ा है, चला तू भी। जा भाई प्रीतम। तमने नाश कर रखे वो दिखता है। सब उधर पड़ा दिया मेरे घर का यार, कोई बात नहीं। के करवा के मानोगे? हाँ। इनको तो सारे एक जैसे हो रहे हैं। हाँ, भाई, कोई है। अपनी तो देख लो एक बार चाची। देख रखी सै। आऊं, आऊं, कह तू आगे ना ले। अरे ले जा ना। भात भर दे, जोर पड़े सै। न्यू भात भरया जागा। कोई जोर कोनी पड़े ना। न्यू तो ठीक सै। आगे ना देख ले। न्यारी होई बैठी सी, मैं नहीं लक्षणों के वजह तै। बस बेटी, ना करो रोळा। हर भाई, मन्ने को थारा भात की जरूरत नहीं। ए, क्या था, कौन चाहिए, क्या मर गया, मैं जीऊं सूं। भाई, जिनका ना भाई सै, उन भाणा के बाळक के ब्याह ना जांदे, वो कुआरे थोड़ी रह सै। हर बस, मैं दे आई थारे भाता तै। बुआ, हम देण तै कोनी नाटै, देवेगे, लेकिन उनकी गेला लाग के कोनी। तन्ने बेरा है कि उन्होंने पहले भी म्हारी गेला के कर रखा है। बेटी, मैं वो काम ना करूं, अक मेरे सुसरे का तुर्रा नीचा हो, मेरे सुसरे की जो आन बान शान सै ना पंचायत में, उसकी नाक कटे। मैं तो बिना ही भात ठीक सूं, बस ये न्यारे न्यारे जांगे, लोग पूछेंगे, अक ये भाती क्यूकर आए सै, तो मेरे पे कोई जवाब कोनी पाओगा। किते तो के बेबे ये कोनी गए सारा माथा मार के ना, और तू चिंता ना कर, के कस है, मेरे सुसरा की नाक कटेगी, तेरे सुसरा की गुठी ले आऊंगा, मेरी क्यूकर नाक कटेगी, तेरे सुसरा का तो मान सम्मान अच्छा करूंगा, इसा भात भरूंगा, बढ़िया, न्यू थोड़ी सूं। बाबू, वो उन लुगाइयां ने बुलावा देना था गीत वास्ते। गीत बेटी, गीत वा गा गिर, भात अर छूछा कट्ठा है करगी वा। ठीक सै बेटी, रहण दे। इब किमे गीत ग्याता की जरूरत कोन्या सै। जिब ये दोनों भाई आपस में सुलझेड़ा कर लेंगे ना, और दोनों आण की हाँ भरेंगे, तो गीत गुआ दिए, ना तो मैं तो चाली बेटी, बस। ए, इब तो चास बिना भी न्यू क्यूकर चालेगी। और बेबे चिंता ना कर, तेरी ओड़ भी कोन्या होण दियूं। और बेबे, कोशिश करांगे देखां कट्ठे आण की, ठीक सै? चिंता ना कर तू। ठीक सै भाई। और के? दिखण लाग रे सै। जा बेटी, तेरी बुआ खातर चा बना दे। घणी भार्या करोगे तम तो। हळवी तो कोनी होण द्यो, दिक्खै सै। ए, तू चिंता ना करे, किमी कसर कोन छोड़ूं मैं। सोनू, हाँ, क्या हाल है भाई? ठीक सै भाई। अरे बैठक में बैठ जाते, भीतर कड़ै जा तू? भाई, टाइम कोनी, मैं तो खेत में जाके ना। अच्छा, मैं न्यू कहूँ था, कोई बात कोनी, मन्ने वो अपने चाचा के जाणा, काल खातर तैयार हो लिए, भात में जाणा ना बुआ के। भात में जाणा है? हाँ। मेरी सुण ले बा, हम कोन जावां भात में। यार सोनू, किसी बात करण लाग रहा तू? किसी बात क्या, तेरे बाबू आगे तो मन्ने हाँ भर ली शर्मा शर्मी में, तमने शर्म ए कोनी आंदी। तम चाचे ताऊ न्यारे न्यारे भात में जाओगे भैया? हाँ तो। थारे तो शर्म है कोनी, म्हारे छोड़ो कोन तमी, मैं कोन जाऊं बेइज्जती कराण। तू भी म्हारे तै कहण लाग रहा है, तू न्यू बता, हमने के कमी छोड़ राखी है भाई? पूरा गाम राम उठ के भी आ जाएगा ना, जब थम बता दियो गलती किसकी किसकी नहीं है। तन्ने उसका बेरा कोनी आमने वाली माँ का। भैया, उस धोरै जाऊंगा, थारी गलती बताओ, थारे धोरै आऊं, उनकी बताओ, मन्ने कोन बेरा। अरे तो फिर लड़ाई किस बात की चाल रही है? मेरी माँ मरी थी जब की चाल रही है ना। हाँ। तो वा गलती किनकी, उनने की थी। तो यार आज की बात सै राहुल। अरे तो फिर भी यार ना मानते, ना तो वा मानती, ना मेरा बाबू मानता। अरे मेरा बाबू ने तो फिर भी मान ली, बड्डा है, फिर भी बोले, "बेबे, हम आ जावांगे।" एक बात बता, तड़के बुआ के जावांगे, उड़ै के जवाब दूंगा रे मैं? न्यू कहेगी, "तैं भी इनके गेली डूब गया।" तो मेरी बात सुन, कोई बात कोनी, उनकी साइड तो नहीं, तो तुम्हारे गेली चल पड़ी है यार। किसी बात करे यार, इन्हें प्रीतम आया था, वो बोले, "हमारे गेली चलिए।" बड्डा तो मेरा बाबू है यार। भाई देख, मैं कोन जाऊँ राहुल, सीधी बात सै। मेरा पहले ही बाबू बीमार रहे, मन्ने घणे काम सै, मैं टाले कर दूंगा भैया। भाई कोई बात कोनी, वाए बात सै। लड़ाई तो सारे न्यू सोचे है कि बाड़े आच्छी सै अपने, तो क्यों खामखाए बेइज्जती करवाई? थारी गलती कोनी, गलती तो भाई म्हारे आल्यां की है। तो सुधारो ना। हाँ, तो वाए तो कहूँ, दूसरा तै के उम्मीद राखां? तो भाई राहुल, इतनी समझो ना, तो संभालो फिर, थारे घर की बात सै। या बात तो ठीक है भाई, म्हारे घर की बात सै, कोई बात ना। अरे फिर वो ताऊ तो जानता होगा। बीमार है यार, बताण लाग रहा, तो बताऊंगा तने। अच्छा। अरे इतना बड़ा यार, तू बराबर का हो रहा है, तेरे बाबू ने समझा सके है तू। अरे मैं तो सब ने समझाण लाग रहा हूँ भाई। फिर? पर वाए बात सै। इसा वो अमीन हो गया। ये बैर है ना, सारी उम्र चलेंगे फिर थारे। ये तो तेरा बाप हो रहे हैं, तड़के तमने भी सेधेंगे। सेधण लाग रही रे। फिर? बेइज्जती होण लाग रही है। फिर? अरे, ओड़ै चल ठीक सही है, तो उरे उरे होण लाग रही है, ओड़ै काल बुआ के भी होगी। होगी, जिद्दे मैं कोन जांदा भाई। है, उनने तो कसम खा राखी चाची ने तो, अक भाई, हम तो जावांगे, न्यारे जावांगे। हैं, काल वा बुआ आ रही थी भात नोतण ने, हैं, उसने ठा लेगी उनने। बोल, कितनी शर्म की बात सै, और तम भात भर फिर भी तू या बात कहण लाग रहा है। तो भाई मैं के करूं, मैं कौन सा कुआं में पड़ूं, मन्ने तो दोनों बराबर था मैं यार। सही है भाई। फिर? चलो कोई ना, वो दूसरा चाचा का और जायो। भाई करे यो देख ढंग तै काम। बुआ ने मैं तो उरा आओगे ना, जिद्दे माफी मांग लूंगा भैया। ठीक सै भाई। अच्छा, यहाँ पर घर कोन संभालदे, मन्ने नौंदा देणा है। के लाडो, पाणी हिंडा राख्या सै? हाँ, पर्स धोया था, रह गया वा किते। तो स्याणी ढंग से मार दे रे वाइपर। जब मैंने कह दिया, रह गया होगा किते। तो मेरे पैर छुलवाओगी का, मैं देख लिया ढंग मैंने। मैं भी पढ़ ली, देख, धोया ही कुर्ता। अच्छा, नू बता, करी के माँ तै बात, बाबू तै? हाँ, कर राखी है, न्यारे न्यारे जावांगे, इसमें के शक है? न्यारे न्यारे जाएंगे। मैंने सोचा था, ब्याह सै, एक पाटड़ा पर, एक के उसमें चढ़ जावां, ठीक है हमारे। फिर ये न्यारे न्यारे पड़वाओगे, देख लिया ढंग मैंने। न्यू बता, हम न्यारे पड़वावां के? चंगी भली मन्ने करी थी उसते बात महारानी ते, एक नी सुनी मेरी, नाट गे टप दणी। अरे माँ भी माने कुकरे। माँ कड़िया नी सींग मारदी, उनके लक्षण ठीक कोनी। माँ सींग कोनी मारदी, वो बुआ भात नोतण आई थी ना, जद म्हारा जी जाणै मेरा बाबू का, हमने उठणा मौत हो गया ओड़े तै, इतनी ऊंची ऊंची बोलै थी। देखो स्याणा, हक की बात तो कही जाएगी, मैं माँ का गेला हूँ, माँ की कोई भी बात गलत कोनी, जो भी करे नी ठीक करे, उनके गेले इसा ही व्यवहार होना चाहिए। तन्ने न्यू बेरा है, लेण का बात आवे नी किमे सौदा, जब तो वे आगे हो जाए, जब न्यू लागे इब खर्चा लगाणा है, जब वे पीछे नी खिंचावे। स्याणी, या बात तेरी मान गया, लेकिन भाण बेटी के देते हैं ना, घाटा ना आ करे धन में। तो ये बात तो आपां जाणां नी, और आपां भरांगे बात, अलग तै भरांगे, उनने कोनी छी रलाऊं मैं। अरे ये सोचूं था, गाम में जिक्रे चल रहे हैं पाछे, अक एक भाण थी, उसके दोनों भाइयों ने न्यारे न्यारा भात भरया सै, बता कौन सी नई रिवाज काढ दिया। न्यू बता, जे आपां कट्ठे भात भरां रे, तो कट्ठा सीर का खर्चा लाग नी। तो सीर का अगले मानने को लाग रहे, न्यू के हम तो दो सूट देवांगे। मेरी बात सुन, सीर का खर्चा लाग ने, साबत गाम में तो लड़ाई हो भाई, इनकी बेशक तो लड़ाई हो रही हो, लेकिन पाटड़ा पर कट्ठे चढ़े सैं। अर फिर खर्चा बराबर बन जाए, ये दो जगह खर्चा लगेगा। या बात तू खुद सोचे, वे सोचे कदे अपणा खातर? अरे सोचे तो सारे सैं, फिर किसे के दिमाग में बैठे भी। एक तो माँ के, अर एक ताऊ के, एक वा भोड़िया सै, भोड़िया, हाँ, भोड़िया लागे, मेरा भी दिमाग सटक लिया। ठीक है, हम तो फद्दू आं इस घर में, जो म्हारी चालदी ए कोनी। स्याणी, जिक्रा बात चालण का कोन्या, जिक्रा सै बात का। इब मेन बात सै, अपणे बात पर अटक रही है, तन्नै बेरा इस बात का। न्यू बता, इब सारी सेटिंग होगी नी, इब बाल खड़्या ना कर, ठीक है? सारा सौदा ल्या राख्या, सूट सप्पा, इब आपां न्यारा पाटड़ा पे चढ़णा है। जे उनके कानी लखा भी गया नी, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हाँ, बाबू माँ तै डरे, मन्नै तेरे तै डरना पड़ेगा। डरेगा नी, डरने की बात कोनी। रोटी खाणी थारे तो रे। घर चलाणा है, अब अलग अलग चालांगे नी तो कोई फायदा कोनी, लोग ही स्वाद लेवेंगे। वो तो ये लेणा है सवाल, ये कोई न्यू शाबाशी का कोनी बांधे पर्चा। देख, हमने लोगां तै कोई मतलब कोनी, म्हारा घर गृहस्थी सुथरी ढाल चाले जाओ, हमने किसे की इसी तिसी कोनी करी। लोग तो न्यू भी बात बनाओगे, न्यू भी बनाओगे, लोगां का के है, मुंह पकड़े जावे। न्यू बता, संतो रे कल भात भर गए थे, पांच भाई थे, पांचों न्यारे न्यारे पाटड़ा पे चढ़े, उनकी तो बात कोनी बनाई किसे ने। मन्नै न्यू बता, तन्नै उनको देखी, परला पाना में दारिया सा ने छह भाई सैं वे, अर छक्के एंडी आला भात भर के आए सैं, सारे न्यारे न्यारे रहवैं सैं। फिर? अर फिर एक पाटड़ा पे चढ़े सारे। अच्छे लागे वे, या बात तो मैं भी सोचूंगी, अच्छे लागे, लेकिन अगले नी मानण लाग रहे, तो हमने किसे का धक्का कोनी। एक तो खर्चा लगावां, इतने रुपये फूकां, गेल्ला इन्ना पाटड़ा पे चढ़ावां, फिर पाछे पर लात मारेंगे। ठीक सै, तेरे का टाइम तो तैयार हो रही है। हो जूंगी मैं तो टाइम। के उन्हें के बुआ रे आओगे फोन? हाँ, उन्हें क्या हुआ? हेलो। इब के रह गया उनका, बता दे के डिमांड जो भी है। मिलाऊं मैं 2 मिनट में। हाँ, हाँ, मिलाऊं मैं 2 मिनट में, 2 मिनट में। न्यू बता, बुआ ने जो जो सामान कहा था वो सारा आ गया होगा? सामान तो सारा हो गया, लहंगा चुन्नी होगी, लत्ता सिंदरा हो गया, किमे टूम कही थी वे। कोई कसर तो ना रही होगी? मेरी ओर तो कसर छोड़ी कोनी मन्नै। तो सामान तो मैं भी ले आई थी, जो भी छोटा मोटा था सारा ल्या दिया छोरी का। ठीक सै, रोटी घाल दे, लेण आऊंगा फिर मैं। मैं न्यू कहूँ थी, थारे कपड़े ल्याणे रह रे, वे और ले आओ। मैं तो स्याणी कुर्ता पजामा धरे ने, मैं तो वे पहर ल्यूं। मन्नै को पैंट बुशर्ट की जरूरत नहीं। वे पहरे जाइए, मन्नै ल्याण जाओ तो वे पहर के जाणे, कड़े ब्याह शादी में जाओ तो वे पहर के जाणे। ये भात भरण जावां। परमिला, छोरी के 10-12 तो सिमा दिए खूब बढ़िया बढ़िया सूट। अर बेबे सात आठ ल्या दी साड़ी ब्याणी तै। हाँ, अर आए, वो ब्लाउज सिमणे गेर राखे थे, ल्याई के ना? गेर राखे माँ, तड़के देवेगी सिम के। तड़के आए देगी। बेटी। हाँ ताई। इब तड़के की कसर रह रही सै, क्यों लेट करो, जो काम बन जाए वो है बढ़िया। ए ताई, न्यू बोली, थोड़े रह रहे सिलने, उनका तुरपाई वगैरह रह रही होगी किमे। ए, ये टेलरनी तो न्यू बिसर राखी करे थोड़ा थोड़ा करके। न्यू सै ना, लेकिन काबू साचा पाछा भी चल जावांगे। और ब्याह में तो बिचलन को ए काम हो सै, अपनी पैकिंग करके हो एक ओड़ ने। अर परमिला, मैं तो बेबे भात नोन दे आई सूं, अर कह आई थी सारी ठंडा काम करियो भाई, ले आगे भाई। हाँ भाई, आगे। राम राम भाई, राम राम। राम राम भाई, राम राम। ले थारे सिर पुचकार द्यां। नमस्ते मामी। नमस्ते बेटा। हाँ, ठीक सा। वो किन्नू कोनी आया भाई? बेरा कोनी, आंदा होगा वो। हाँ रे, बेरा कोनी? यो के मतलब सै भाई? जीजी, मतलब के हुआ था? हमने तो या बात पहला बताई थी थारे तै, भाई न्यारे न्यारे आवांगे, कट्ठे कोनी आते। हाँ भला, तू तो न्यू कहती मेरे दो भाई सैं, यो तो एक का आयो सै। आए किते दूर दूर रहवैं के ये? ना बेबे, रह तो सारे सारे ही सैं, एक डोली बीच में सै। फिर किमे काम करण लाग गया होगा, कही तो थी भाई कट्ठे आ जियो। जीजी, चिंता क्यों कर रहे सो? सारे चीजां की मौज कर देंगे। अर लहंगे लूंगे के तो पहला ही पीसे कर दिए थे वो 21,000 रुपये। अर बाकी जो कमी रह रही है तो आप बता दियो। हाँ, कमी तो क्या है कि ना छोड़ी, बैठ जाओ, चाय पानी बनवाऊं सूं इतने। जा बेटी, तेरी ताई ने न्यू कह दे, चाय चढ़ा देगी, भाती आएगी। ये चाय के चढ़ा देगी, भातिया ने तो दूध पियाया करे, खांड कसार खुआया करे। तो वो पाछा खुआवांगे ना। राम राम। हाँ, राम राम। राम राम बुआ। हाँ, राम राम भाई, खुश रहो। हाँ भाई। भगवान थारे बरकत दे घणी सारी। तम भी ठीक ठाक सो ना? राम राम बेटी, राम राम। तो ठीक सै भाई, न्यू करो, आ तो गए सारे, अर भात भूत आला सै ना, कट्ठे कर लियो। अपणा यो गाबा लत्ते, अर माला मूला भाई संभाल ल्यो, चुंदड़ी चांदड़ी ल्याए होगे, अर एक चुंदड़ी मेरी भाण सै या, इसने भी उढ़ाणी सै। सारा सौदा ले रखा सै बेबे, और सारा सामान मैं तो बैठक में धरया सै। बैठ जाओ ना इस साइड। बैठ जाओ, खड़्या क्यों सो तो? बैठ जाओ भाई। बैठ जाओ, बैठ के बतला लो। मैं बैठूं, बैठ जाऊंगा। हाँ, जा बैठ जा तू। और के? जा भाई प्रीतम, दोनों भाई बैठ जाओ। यो आड़े बैठ जाएगा। और ये बैठ जाए ना बुआ, कोई बात नहीं, सबका सहमी बात हो जाएगी। बैठ जा। यार, थोड़े वो बेबे लुगाई ने बुला लिया, आ रही हो तो अपने बाद में ले ले। ले लेंगे, बैठ जा थोड़ा। हाँ, आगे न तम, सीळक सी होगी मेरे तो। आ जा भाई। बैठ जाओ भाई, ब्याह तो जिद्दे खिल्या करे जिद भाती आली सै। ठीक सै। अर भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, अपणा बस इब सारा गाम नै बढ़िया नौंदा दे के आऊंगी, पूरा परला गाम ताईं, परला मोहल्ला ताईं बेबे। अक सारे आ जियो, म्हारे भाती आ लिए सै। अर देखे, मेरी बेबे की भी चुंदड़ी ले आए सो ना तम दोनों के दोनों। ए, सारा सौदा ले रहा हूँ, किसकी मान तान सुन, तू सारी बता दिए, सारी पुगा के जाऊंगा। जाऊंगा? तो पुगा के जावांगे। हाँ। ये सारे की दे छावा, इन्हों कहूँ सूं, किसी कसर कोन छोड़ूं। जो काम करणा है ना, तावळे तावळे कर लियो। जे ये नू कहे, पहला ये चढ़ेंगे पाटड़े तो इन्हें चढ़ा दे, बाद में अपणा देख लियो। ना चाची, पहला तो थम आए बुआ के, पहला बात थम भरो। हाय भला, ये पहली पाछे न्यू क्यूकर बोलण लाग रह्या सै? भाती के माकड़ में बोले दोनों। हे डट जा परमीला, बढ़िया बात भर के जाएंगे। हर चाची, ज्यादा तो बोले कोनी, वही बात सै, बाद में फिर म्हारे सींग पाड़ेगी। पूरा तू ही भर ले बात पहले। देख, अड़ै लड़ाई करण कोनी आए ने मैं, जिस काम खातर आए हो ना, उसे तो ढाल काम कर लियो। जी मन्नै नू कह दी भी बड्डे सो, कर देंगे तो। इब तो कहण लाग रही है, बड्डे सै, बड्डे सै, फिर गाम में जाके म्हारा जुलूस काटेगी। हाँ, ऐसे कोई मुंह लग सके? चुप हो जा। तन्नै बोलणा जरूरी है के? ए, पहले तू आई, तू भरते थे कि ढा मारा ही पछे तू। मन्नै बेरा तू के साली बना लेगी। बाबू, वैसे बेरा तो हमने भी बताओ, तो हम क्या कर लोगे? ए बाला, ये किसो बात भरेगा? ये लठ तो पहले ही बजाण लाग रहा सै। सुणो सगे, इनका कोनी समझ में आवे ने। चलो, अपणा कर लियो बात वाला काम पहला, फिर चलना हो रहा है। हाँ, ठीक सै, भर दो। ए, कर दे बेबे, सुण साथ नहीं का। भोंक लिए के तम, रो लिए के अपणा आगा पाछा? तम भाण का भात भरण कोनी आए, भाण का जुलूस काढण आए सो। अर मेरे रिश्तेदारां का घर भरया सै, अर खबरदार सै एक ने भात का नाम ले दिया तो ठा ठा के थारे झोले अर लिकड़ जाते। ए, किसी बात करे सै, टूम छली सारा सब किमे ले रहा तू। कोनी चाहिए मन्नै। बुआ। बुआ, ये कोनी भर देवे, हम तो भरांगे भात। अरे हम भी भरेंगे बुआ भात, हम कौन सा नंगड़ घरां के? रहण दे, एक बेगड़ा लेके आई है। हम भी जाणा है तमने, तम के लेके आए हो, ठीक सै, और म्हारे तै मतलब कोन राखो। देखी नी, जिसा भात भरोगे, भर लियो नी पहले, हमने भी बेरा पटै, के कर लोगे? ए बावली, हमने कोन बेरा बोलण का, हम दोनों भाई बैठे, भात हमने भरणा है, दोनों भाई मिलके भरांगे भात। के कही? दोनों भाई मिलके भरोगे भात? मन्नै घर में बता दी थी सारी बात, अर इसे शर्त पै आई थी उरे, ठीक सै ना? तू चुप होगी कोनी, क्यों सिर में बुड़के मारे है? मैं कोई बुड़के कोनी मारती, जिस हिसाब तै मैं कहूँ उस हिसाब तै काम करो तो ठीक सै, नहीं तो मैं तो या चाली। हाँ। अरे तेरी और या बता दे, कर रहा गुमड़ा सा मुंह। मेरे के राह थी, मैं तो फालतू ले रहा तू। जो कसर छोड़ी सै मन्नै। जोर आ सै, भाण ताईं देंदी आणी, आगी समझ में? ये जोर आ और नमदान की टाला कर दूं, खूब ले रहा तू, और इससे घणा ले रहा तू। तू ले रहा सै ना? खड़े हो, कम किस तरह बताओ? खड़े हो, चलो। क्या हो गया? मन्नै इसे बात एक दिल को लेणू ले जाणू तो गया भाड़ में, ये गुड़ाई कर करे को ढाप रे नाड़े। दरवाजा काट दिया मेरा, क्या कहेंगे मेरे रिश्तेदार राम राम? तो बुआ, हम कौन सा भात देण तै नाटै हैं? तो तू ही छो मारण लाग रही है। मन्नै बेरा है कैसी है शुरू तै ही। नो बता, सारा गुण तो इकट्ठा करके ले आया सूं मैं। आए। सब्जी बढ़िया करे, जब सारे भाई इकट्ठे होके चाचे ताऊआं के भी आया करें, और तम तो भाई भाई भी एक दूसरे ना मार की सोण के सोचो। ये चाचे ताऊ ले आया, क्यों बैठक में कटना है वो? 5 लाख थाली में घाल लूंगा और सारा ले आया, और क्या चाहिए था ना? ओ भाई, मन्नै थारा 1 रुपया कोन चाहिए, अब चलेगा उठा, लेकर जाओ। ठीक सै, तेरी वजह तै होण लाग रहा है यो। खड़ी, खड़ी, खड़ी। पापियो, थारा एक भाणजी सै और थारे लंगारा ना दे सके, तम उसका भात भरण जोगे कोनी। अरे कदे बार रे त्योहार ने क्या इन्हें कोन जाणो। आज मेरी बेटी का ब्याह में रोड़ा गेर दिया तुमने, लिकड़ जा तम आड़े तै। अरे एक ब्याह में तुम न्यारे न्यारे भाती आओगे। अरे मेरे दो ही भाई सै, लंगार कोनी हांडता मेरे, मेरे भी बड़े अरमान थे। तो जीजी, इसमें रोण वाली कौन सी बात है? भात भरण तो लाग रहा, कोई ना भरता। तू तो बेबे खामखा रोवै सै, ठीक सै। गाड़ी भर के ले रहे हो सारे भाइयां की आड़े। इसे भाइयां तै मैं बिना भाइयां की भाण रह जाती ना, तो भी ठीक थी। अर नंदी की तरह हाथ जोड़ लेती कृष्ण कन्हैया के चरणां में जाके, भाई मेरी लज्जा राखिए, अर मेरे सब कुछ होती सुहाती। ये तेरे भाई सारे सै ना, यो कलयुग सै, इसा कृष्ण वासुदेव तो आवै कोन्या उतर के। बाबू डट जा ना, क्यों बेइज्जती करवाण लाग? या कह ना रे, बोला कृष्ण का नहीं यार, वो आ जा रे, बता तू। के मर रे सां मैं। जब मेरे दोनों तो कट्ठे पाटड़े पर चढ़ जाओ, तो बाहर बैठक में बैठ जाओ, अर नहीं तो तेरा रास्ता नाप लियो, निकल जाओ ते। जीजी, यो तो हो कोन्या सका ना, दोनों कट्ठे पाटड़े पर चढ़ जाओ। हाँ, ये तो डट जा। डट रही सूं मैं तो। ठीक है भाई, तो। एक काम। रे जड़ै लुगाइयां ही चालै, वो बात बण दिया करें के? बहुत दिल चाहिए लुगाइयां ने बात पुरवाण खातर। कोई को नाटै, इतनी कहीं भी अलग-अलग करेंगे। हमने बेरा पाट गया, थारा नसीब में कोनी। अब हम किसे, मतलब, भांजी का भात भरो। ठीक सै बाबू, चल, सब तै पहला पर चल, बेटा, चल, चल बाबू, ठीक सै, बेइज्जती करवानी थी, पर चल अपना। भरवा ले परात, किसी की परात भरूंगा रुपया की। मन्नै भात लेणा ए कोनी यो, मैं तो बिना भात ही रह लूंगी। रो ना ना, माड़ो मन ना करन, बैठ जा। माँ, चुप हो जा। हे भगवान, किसे न्याय के राखे मेरी बेटी के ब्याह में, मेरे जीवंदे जागदे भाइयां ने। इस बात में कोई झूठ कोनी, लाड प्यार तो माँ बापां के हो सै, अर आज इनने तो वा भी कर दी है के बात सूचक भी माँ बापां के हो सै। म्हारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। भाई, सौ बातां की एक बात तमने बढ़िया सी बता दूं हूँ। सासू, नणद, फूफस, जिस घर में भाई आण जाण इनका रहेगा ना, वो घर मालामाल सै। अर भाई छोरियां देख के नाक चढ़ाओगे ना, तो उनका नाम के किते और जगह लग जाएंगे, या ना सोचियो म्हारे बैंक में जमा हो जाएंगे। बेटी का कन्यादान, राड़ सूत की पड़सूत का कन्यादान कर दिया करे सै। अर जो अपनी भाणजी खातर, भात के खातर इतने बड़े ये झगड़े जो हुआ है ना, तो ये गलत बात सै भाई। भाण बेटियां का आदर करो, बड़े बुजुर्गां की सेवा करो, उसमें ही भगवान सै। कदे न्यू सोचदे हो तीर्थ मंदिर हांड आवांगे अर उड़ै थाम इन दर्शन होंगे, पहले घर आळ्यां के दर्शन करो अर पाछे सब किमे करो। ये भाणजी का भात के ऊपर मेरे भाइयां ने जो रोळा करया है ना भाई, किसे का ठेस नहीं पहुंचाते हम, ना किसे भाई का ना भाण का, लेकिन भाई धर्म की जड़ हरी होया करे है, अर उस जड़ ने हरी राखो। म्हारा तो छोटी सी बात में बहुत घणा समझा दिया है, अर स्टोरी में इतना कुछ सीखण ने मिल जाएगा। जो अपनी भाणां तै रूस रहा है कोई भाई, या भाण किसे भाई तै रूस रही है, बुआ रूस रही है, भाई अपनी ने मना ल्यो, या जिंदगी बार बार कोनी मिला रही। ये भाण भाई, ये परिवार भगवान फेर ना दे, के बेरा किस जूनी में गेरेगा। तो भाई अच्छी सोच रखो। एक चीज और, भाण इतना जोर लगाण लाग रही, अक भाई दोनों कट्ठे हो जा, पर भाइयां ने तो कसम खा राखी थी, कट्ठे होणा ही नहीं है। तो भाई, आंगलियां तै नाखून दूर ना हो, अर ना ही लड़ाई करण तै रिश्ते नाते खत्म होंदे। ये भाई ये रहेंगे, अर मैं भाण ए रहूंगी, अर वा भाणजी ए रहेगी। तो भाई, थोड़ा सा ध्यान तै स्टोरी ने देख के ना लाइक शेयर कर दिया करो, बढ़िया चोट्टा मारया करो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम, जय श्री श्याम, हरे की सारे की जय।